बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। प्रोग्राम के जो ट्रांसमिशन है उसके साथ हम हाजिर हैं। बजट खुसूसी ट्रांसमिशन 2025-26 जो कि खास तौर पे मेट्रो वन न्यूज़ और चैनल 5 से आपके सामने पेश की जा रही है। एक खूबसूरत प्रोग्राम का सिलसिला, और ये शायद तारीख में पहली दफ़ा इतनी तवातुर के साथ आपके सामने इंफॉर्मेशन का सिलसिला इसलिए भी जारी है क्योंकि हम जानते हैं कि पाकिस्तान जिन हालात में है उसमें पाकिस्तान को अगर तरक्की करनी है तो इकोनॉमी की सपोर्ट बहुत ज़्यादा ज़रूरी है। इसीलिए ये तमाम चीज़ें आपके सामने मुतवातिर 3 दिन से हम आपके सामने लेके आ रहे हैं, और मेरे साथ हसनैन भी मौजूद हैं प्रोग्राम में। साथ साथ प्रोग्राम में मुझे ज्वाइन किया है इस वक्त जावेद सिद्दीकी साहब ने, सदर ऑल ताजरान सिंध इत्तेहाद कराची डिवीज़न और सीनियर तज्ज़ियाकार सर। प्रोग्राम में आपको वेलकम करते हैं। और आप सब जानते हैं 3 दिन का सिलसिला जो है हमारा बिलाल अहसन साहब को हम कैसे छोड़ सकते हैं। हमारे सीनियर बिलाल अहसन साहब प्रोग्राम में आपको वेलकम करते हैं। थैंक यू। और साथ साथ हमें ज्वाइन किया है अब्दुल्ला रज़ाक चांद, वाइस प्रेसिडेंट हैं सोसाइटी ज्वेलर वेलफेयर एसोसिएशन तारिक रोड से। सर प्रोग्राम में आपको वेलकम करते हैं। और साथ साथ हमें ज्वाइन किया आबिर शेख साहब ने। सर प्रोग्राम में आपको वेलकम करते हैं। ये जो बजट है ये सवाल से कहा जा सकता है, जितना तज्जिए सामने आ रहे हैं, ये दरामद शुदा बजट IMF के डिक्टेशन पे लिया गया है। तज्जिए तो हो रहे हैं इस पे, लेकिन इस तज्जिए के साथ एक अगर हम इसको आखिरी मराहिल में दाखिल करूं और मैं अगर इस बात को सोचूं कि क्या तनकीद बराए तनकीद हो रही है या इस वक्त बजट बनाने वालों की मजबूरी थी कि उन्हें ये सब कुछ करना पड़ा, इसी पे कुछ बात करेंगे। सबसे पहले सर आपकी तरफ आते हैं, किस तरह से देखते हैं सूरत हाल को कि तनकीद भी बहुत हो रही है, ख़ास तौर पे जो सनतगार हैं, ताजिर हजरात हैं, वो इसको ख़ास तौर पे तनकीद का निशाना बना रहे हैं, जबकि हम असेंबली फ्लोर पे देखें तो मुस्तकिल रिफॉर्म्स की आवाज़ें आ रही थी। तो क्या बाकी रिफॉर्म है, हम तब्दीली की तरफ जा रहे हैं या तनकीद बराए तनकीद है? देखें जी 2025 और 26 का बजट मैं अपनी बात को इस तरह स्टार्ट करूंगा कि इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। तो इससे ज़्यादा मैं और कुछ नहीं कह सकता। आज मैं बात करूंगा बिल्कुल आपसे एक लेमैन की हैसियत से, जो एक नॉर्मल बंदा है। ये बजट जो हमारी एक्सपेक्टेशन से भी ज़्यादा ख़राब आया है। जिन लोगों ने बजट बनाया उनका कोई लेना देना नहीं है, ठीक है, और जिन लोगों के लिए बजट बनाया वो अफोर्डेबल नहीं है। इस हुकूमत का वादा था कि वो महंगाई को कम करेंगे। महंगाई किस चीज़ के लिए कम की, मुझे ये बताएं आप ये देखें कि इस वक्त महंगाई का रेशो देखें तो 100% तक भी, अगर मैं कहूँ 200% भी क्रॉस कर दूँ तो ज़्यादा नहीं है। आपने तनख्वाहें क्या बढ़ाई? 10%। आपने जो बुज़ुर्ग लोग हैं, EOBI पेंशनर जो हैं, उनके लिए आपने क्या किया? 7%। और उस पर भी बात ख़त्म नहीं होती है। जो लोग सोलर पैनल अपनी बिजली के लिए ख़रीद रहे थे कि चलें जी हम कहीं ना कहीं से हम अफोर्ड नहीं कर सकते, उसके ऊपर उन्होंने GST 18% लगा दी। ये मोबाइल मैंने 12 में इनके साथ शो हुआ है, ये एक लग्जरी आइटम नहीं है, ये पढ़ने लिखने के लिए है। यहाँ पे इसके ऊपर कारोबार भी हो रहा है। ये एक उबर वाला भी चला रहा है, ये करीम वाला भी चला रहा है, ये फूड पांडा भी चला रहा है, इसके ऊपर भी ड्यूटी बढ़ा दी। और यही नहीं, इसके बावजूद भी जो है 200 अरब रुपए 200 अरब रुपए के मजीद टैक्सेस कहते हैं कि हम लेंगे। जावेद साहब, सिद्दीकी साहब, मैं यहाँ पे आपको इंटरप्ट करूंगी। जैसे मैंने प्रोग्राम के इंट्रोडक्टरी पार्ट में कहा कि अगर हम तनकीद बराए तनकीद ना करें और एक तायराना नज़र डालें तो आपको नहीं लगता कि हुकूमत इस वक्त खुद मजबूर है कि ये तमाम फैसले करें? और जहाँ तक आपने इलेक्ट्रॉनिक आइटम्स की बात की, क्या आप ये नहीं समझते कि एशिया में कराची वो वाहिद सिटी है कि जहाँ पे इलेक्ट्रॉनिक मार्केट में सबसे ज़्यादा चीज़ें सस्ती जो हैं हमें अवेलेबल हैं? तो ये भी तो एक प्लस पॉइंट है कि हम कराची में देखेंगे पोर्ट हमारे पास मौजूद है इस वक्त। मैडम पोर्ट तो हमारे पास बिल्कुल अल्हम्दुलिल्लाह एक गॉड गिफ्टेड है, मगर आपको ये किसने कह दिया कि यहाँ पे सबसे ज़्यादा सस्ती चीज़ें मिलती हैं इंतहाई माजरत के साथ अदब में? अलावा अगर ठीक है, नहीं ऐसा बिल्कुल नहीं है। ठीक है, आपके पास कोई भी अगर आप चीज़ मंगा रहे होते हैं, अब आप देखें ना कि किस तरह आप कह रही हैं, मुझे तो समझ नहीं आ रही। अच्छा, सबसे बड़ी बात मैं आपको बताऊं कि यही नहीं है, बल्कि ऑनलाइन के ऊपर भी इन्होंने जो ऑनलाइन काम कर रहे होते हैं, जो कह रहे होते हैं कि बच्चे कुछ कमा लेंगे, जो गरीब घराने के बच्चे पढ़ लेंगे, एक अच्छा मतलब कोविड के बाद अगर देखा जाए तो कोविड बहुत सी चीज़ें लेने के साथ साथ बहुत कुछ दे के क्या गया, वो ऑनलाइन बिजनेस देखे गया, उसके ऊपर भी आपने टैक्स लगा दिया। और यहाँ पे सिर्फ इलेक्ट्रॉनिक आइटम की बात नहीं हो, ओवरऑल आपने कहा तनकीद। देखें मैम, मेरा मकसद कभी भी हुकूमतों के ऊपर तनकीद नहीं होता, बल्कि तनकीद बड़ा इस्लाह होती है। तो मैं इस्लाह कहाँ करूँ? क्या मैं उनकी ये इस्लाह कर दूँ माज़रत के साथ? मुझे बोलने के पैसे मिलते हैं, ना मैं किसी से लेता हूँ। ठीक है, जिनको बोरियों में मिलते हैं वो जाने और उनका काम जाने। मैं बात करता हूँ बबांगे दहल, इसलिए तो मैं कहता हूँ कि अंदाज़े बयां अगरचा कुछ शौक नहीं है, शायद कि तेरे दिल में उतर जाए
जाए मेरी बात। तो आप ये भी बात उतारिए कि बोरी भर के पैसे किसको मिलते हैं? आपको लगता है कि वो उन्हीं लोगों को मिलते हैं जो हुकूमतों के लिए जो है मतलब आपकी बिरादरी में से जो ताकि बिरादरी के 5 फिंगर्स आर नॉट इक्वल, चाहे वो मीडिया हो चाहे वो कोई भी इदारा हो, कोई भी शख्स इससे बचा हुआ नहीं है। हम तो जनाब स्ट्रेट फॉरवर्ड बात करने वाले लोग हैं। तो बात ये है कि हमारा मकसद तनकीद नहीं है, मगर बात ये है कि हम हुकूमत की कहाँ तारीफ करें, हुकूमत की किस जगह पे तारीफ करें। आप ये देख लें कि उन्होंने, चलें आपने तारीफ की, एक अच्छा काम मैं बता देता हूँ हुकूमत का, कि जनाब ये बजट के ऊपर जो है इन्होंने जो है वो इसके ऊपर ये क्या नाम है हाउसिंग के ऊपर या अल्लाह भला करे जो है ना एक अच्छा रिलीफ दिया। मतलब 5% देते थे पहले, नॉन फाइलर 3% जो है एफईडी दे रहे होते थे, तो 5 और 3 से जो है वो कम कर दिया। अब मगर बात ये है कि उसके आगे आ जाएं, लीवी टैक्स बढ़ा दिया उन्होंने। अब लीवी टैक्स बढ़ाने का मकसद ये है कि वो पेट्रोलियम का टैक्स, आप मेरी बात समझें, जब पेट्रोलियम में 5 से 10 रुपए का अगर इजाफा होता है तो आपकी बिजली ऑटोमेटिक महंगी हो गई, वो फर्नेस ऑयल से बनती है। सर आप बिल्कुल सही तमाम बातें कर रहे हैं, आपकी बातें सारी हम भी इत्तेफाक करेंगे और लोग कर भी रहे हैं, जो माशी तज्जियाकार हैं वो भी ठीक कह रहे हैं। तो आप क्यों मुझे कह रहे हैं कि मैं जबरदस्ती हुकूमत की तारीफ लेकिन एक चीज़, अब हमें इकोनॉमिक कंडीशन को भी तो मुल्क की समझना पड़ेगा। हम बहुत सारे कर्ज लेकर बहुत सारा रिलीफ भी दे सकते हैं, क्या वो बेहतर है या जितनी चादर थी जो आज मोहम्मद औरंगजेब साहब ने बात की उसमें रहते हुए काम करें, या वो बेहतर? तो सर अल्हम्दुलिल्लाह मुझे 42 ईयर्स हो चुका है और उस जमाने से लेके मैं आज तक ये सुन रहा हूँ कि पाकिस्तान के हालात, पाकिस्तान इस वक्त बड़े नाजुक दौर से गुजर रहा है। अच्छा सर, वो नाजुक ठीक दौर है ना? कौन तो खत्म ये करेगा? मैं नाजुक करूंगी, आप दौर, ये करेंगे, नाजुक कौन दौर करेगा हम और नाजुक आप दौर? मिलकर ही खत्म करेंगे। मीडिया का एक अपना किरदार है, बिजनेस कम्युनिटी का अपना किरदार है। बिजनेस कम्युनिटी टैक्स दे रही है, अल्हम्दुलिल्लाह देती है। आज भी अगर देखें कि हमें पाकिस्तान के वक्त भी अगर आप माजी के औराक झांक के देखें, जब सैलरी देने के लिए तनख्वाही नहीं थी। स्टेटमेंट स्पेसिफिक फॉर कराची था या ओवरऑल आप पूरे पाकिस्तान के बारे में बात करेंगे? ये सर सॉरी, स्पेसिफिक आप कराची के बारे में बात करें, ओवरऑल पाकिस्तान देखिए के बारे में कराची बात के करें? बारे में बात करने का मकसद ये है कि जब कराची का पहिया चलता है तो पूरे मुल्क का पहिया चलता है। आप ये क्यों भूल जाते हैं कि 68% कराची रेवेन्यू जनरेट करके देता है तो पूरा मुल्क चलता है? आप ये क्यों भूल जाते हैं जब 92% गवर्नमेंट ऑफ सिंध को देते हैं तो वो सिंध जो है वो चल रहा होता है? मगर उसके बावजूद भी हमें क्या मिल रहा है? झूठे वादे, झूठे दिलासे और झूठी तसल्लियां। जनाब अब ऐसा नहीं चलना चाहिए। अच्छा सर, एक चीज़ और यहाँ पर ये है कि मैं आप उसको कंटिन्यू कीजिएगा कि हम देखते हैं कि कोई एक्सेप्ट करने के लिए तैयार नहीं है। जिस सेक्टर को हम बोलें कि जी आप टैक्स नहीं देते, रियल एस्टेट सेक्टर कहता है जी हम तो सबसे ज़्यादा टैक्स देते हैं, एक्सपोर्टर फिर कहता है हम सबसे ज़्यादा टैक्स देते हैं, और दूसरे जो शोबे अब एग्रीकल्चर में चले जाएं उन पे टैक्स लगा दें, वो मानने को तैयार नहीं होंगे। हसन, जब यहाँ तक पे लोग own नहीं करेंगे तो आगे मामला बढ़ नहीं पाएंगे। पॉजिटिव चीज ये हुई है जो पाकिस्तान की तारीख में पहली दफा हुई है कि दिफाई बजट पे इस दफा किसी ने भी कुछ नहीं कहा कि क्यों ये दिफाई बजट को 20% ज्यादा बजट कर के लिए दिया मैं है। आपकी बात को बड़ी करता हूँ। सबसे पहले तो हमें जो है ना, हम अपने इदारों को, खासकर पाकिस्तान आर्मी और पाक अफवाज को सलूट करते हैं और इनके लिए जो बड़ा है तो यकीन करें अगर हमें खुदा की कसम अपने पेट को भी काटना पड़े तो हम दिलो जान से इनके लिए चले जनाब, ये मेरा ख्याल है कि ये पहली दफा जो है, उसकी वजह यह है कि देयर इज नो सपा, देयर इज नो सलार, ओनली वन सपा एंड वन सलार एंड दैट इज पाकिस्तान आर्मी। तो पाकिस्तान आर्मी ने, अब देखें ना अभी इंडिया के साथ क्या किया इन्होंने, अल्हम्दुलिल्लाह। वो कहते हैं ना कि वो समझते थे, वो नादान समझते थे कि हमें कुव्वत ललकार नहीं, ठीक है, तो ऐसा हमने उनको ललकारा कि हमने उनको आईना दिखाया। चलिए जनाब, हमारे स्टूडियो जो है आज लग रहा है कि असेंबली फ्लोर बन गया है कि औरंगजेब साहब बोल रहे हैं और पीछे से जो है वो पूरी अपोजिशन अपनी तौर पे अपनी कहानी सुना रही है। आगे चलते हैं, हमारे मौजूद गेस्ट मौजूद हैं। क्या कहते हैं सर, इस वक्त जो ओवरऑल सूरत हाल है उसमें खास तौर पे देखा जाए तो महसूलात की बात की जा रही है और टैक्सेस की बात की जा रही है। जो लोग पहले ही इसके अंदर जम हैं और पहले ही शामिल है टैक्स में, उनके ऊपर मजीद बोझ आएगा या फिर दायरा कार बढ़ाने के लिए जो हथकंडे इस्तेमाल किए जाएंगे, आपको लगता है कि वो कारगर साबित होंगे? देखें, इस सेक्टर के लिए जो है हुकूमत ने इस बजट में कोई भी रिलीफ नहीं दिया और मज़ीद इसको जो है सख्त पे सख्त करती चली जा रही है। और ये सेक्टर पहले ही आप देखें कि एक तो दिन ब दिन जो है वो गोल्ड रेट्स अब जाने की वजह से कारोबार जो है वो दिन ब दिन कम होता चला जा रहा है और मज़ीद ये जो टैक्सेस के बोझ हम पे डाले जा रहे हैं उससे इस सेक्टर पे जो है वो बहुत असरअंदाज हो रहा है और ये सेक्टर जो है ये ज़मीन बोस हो रहा है और इस सेक्टर से बहुत से लोगों की जो है वो आमदन जो है वो वाबस्ता है, जिसमें हर टाइप का तबका है, ख़ास तौर पे जो हमारा कारीगर तबका है वो इससे बहुत मुतासर हो रहा है। क्योंकि जाहिर सी बात है कि अगर एक दुकान है और वो दुकान चला रही है तो अगर उसे ऑर्डर प्लेस होता है तो वो फिर कारीगर को प्लेस होता है और कारीगर से मुख्तलिफ जो है वो कारीगर्स हैं, जैसे पॉलिश वाला है, बनाई वाला है, जड़ाई वाला है, तो इससे बहुत पूरी एक इंडस्ट्री जुड़ी हुई है। अच्छा, मेरी नॉलेज में नहीं है, मुझे मेरी इल्म में ये बात लाइएगा कि क्या आपके जो डिपार्टमेंट है इस हवाले से कोई रिलीफ की बात की गई है या कुछ और आया है आपके? जी हाँ, हमने रिलीफ की बात करी थी। इनने अभी हमारे एक्सपोर्ट पे
जो SRO 760 है उसको इनने ख़त्म कर दिया है और ये 1 महीने से जो है वो बंद है और 1 महीने से जो है पाकिस्तान की ज्वेलरी एक्सपोर्ट जो है वो नहीं हो रही है। बीच में भी इन लोगों ने ये SRO जो है वो बंद कर दिया गया था और इसको ख़त्म कर दिया गया था क्योंकि इस SRO में सेल टैक्स जो है वो इसमें नहीं है और इस SRO को बंद करने के बाद जो है अब इनने 18% जो है वो एक्सपोर्ट की रिटर्न पर जो है वो सेल टैक्स आयद कर दिया है, जो नामुमकिन सी बात है। और एक्सपोर्ट के लेवल पे लोगों का गोल्ड पड़ा हुआ है, लोगों की ज्वेलरी जाना है। 1 महीने से जो है ये सेक्टर जो है ना बिल्कुल जो है वो जमीन बोझ अच्छा, आप लोगों से किसी ने राब्ता करने की कोशिश की है कि जनाब क्या किया जाए? आप बजट से पहले आपसे हम लोगों ने मांगी बजट से गई पहले हो जो है मुलाकातें भी करी हैं, हाई हुकाम से भी बात करी है, सबों ने हामी भरी है, मगर इस बजट में जब हमने देखा कि हमारे को कोई रिलीफ नहीं मिला और बल्कि इस सेक्टर के लिए और मज़ीद सख्तियाँ की जा रही हैं। FBR को ऐसे जो है वो रूल्स दिए जा रहे हैं कि FBR जैसे कि कोई गली का यानी आप मोहल्ले का ये समझ लें कि इलाके का SHO हो गया, इस तरह के इख्तियार जो हैं वो FBR को दिए जा रहे हैं, जिससे हमारे सेक्टर पे बहुत जो है ना ये असर। अच्छा अब्दुल्ला साहब, एक बात बताइएगा कि आपके सेक्टर की शायद इंपॉर्टेंस को गवर्नमेंट नहीं समझ पा रही। कितना रेवेन्यू आप जनरेट करके गवर्नमेंट को देते हैं या कितना रेवेन्यू का आप हिस्सा कौमी खजाने में डाल सकते हैं ताकि उनकी भी कुछ समझने में हेल्प हो जाए? अगर वो समझेंगे तो नज़रअंदाज शायद ना अच्छा करें। खासा रेवेन्यू इकट्ठा होता है। देखें आप इम्पोर्ट खोलते हैं, इम्पोर्ट हमारे यहाँ जो है तकरीबन कोई 18 से 20 साल से जो है वो कमर्शियल इम्पोर्ट बंद है। एक्सपोर्ट जो चल रही थी उसको भी जो है इनने अभी लास्ट मंथ जो है वो बंद कर दिया है, जिससे बहुत बड़ा इम्पैक्ट आया है इस इंडस्ट्री पे। तो हमारी तो देखें अपील होगी हुकूमत से कि इसके ऊपर जो है वो नज़रसानी करें ताकि ये सेक्टर जो है और रेवेन्यू आपको जो है वो इकट्ठा करके दे सके। मगर इसके लिए आपको हकीकी नुमाइंदों को बिठाना पड़ेगा, उनसे मशावरत लेनी पड़ेगी। जहाँ पे बात होती है कि राब्ता कहाँ खराब हो रहा है, तो वहाँ पे ये है कि जो मईशतदान है वो सेक्टर के लोगों से ऑन ग्राउंड नहीं वो पूछते हैं कि प्रॉब्लम कहाँ क्रिएट हो रही है। मेरा ख्याल है कि अगर डायरेक्ट राब्ता किया जाए और एसोसिएशन वालों से बात की जाए तो यही वो लोग हैं जो मुद्दे का हल भी बता सकते हैं कि आखिर रिलीफ दिया कैसे जाए। और बड़ा इंपॉर्टेंट मेरा ख्याल है कि पहली दफ़ा इस बात को किसी भी चैनल पर डिस्कस किया गया होगा। थैंक्स टू यू सर कि आप भी यहाँ पे आए हैं और प्रोग्राम का सिलसिला जारी है कि बाकी ये जो एसोसिएशन है, ये जो ज्वेलरी एसोसिएशन काम कर रही है, चाहे वो पाकिस्तान में किसी भी तबके पे कर रही हो, ये इस वक्त पिस रही है। मजीद भी कुछ बातें करेंगे। यहाँ पे वक्त हुआ है छोटे से ब्रेक का। ब्रेक के बाद आपके सामने हाजिर होते हैं। ब्रेक के बाद आपके सामने हाजिर हैं बजट खुसूसी ट्रांसमिशन। और हसनैन, जैसे कि बात हो रही है यहाँ पे, बड़ा इंपॉर्टेंट इशू है ये, सोने के हवाले से स्पेशली बात हो रही है कि प्रॉब्लम्स हैं और इंडस्ट्री को काफ़ी मसाइल का सामना है। क्या समझ रहे हैं आप इस वक्त क्या होने जा रहा है? बिल्कुल, और हमने देखा है कि इस ख़ास तौर पे ये जो करीब में हमारा अरसा गुजरा है, बड़ी ज़्यादा सोने की कीमतों में फ्लक्चुएशन आई है। लोगों ने सोना ख़रीदने की कोशिश की, लेकिन ये इस मामले की जड़ क्या है, ये मामला शुरू कहाँ से हुआ है? ज़ाहिर है इसका जवाब तलाश करने की सब कोशिश करते हैं। बिलाल हसन साहब के पास चलते हैं। बिलाल साहब, ये बताइएगा कि ज्वेलर्स एसोसिएशन के नुमाइंदे भी हमारे सामने मौजूद हैं, ज़ाहिर बता रहे हैं कि कुछ तजावीज़ उन्होंने भी हुकूमत के सामने, गवर्नमेंट के सामने रखी थी, लेकिन गवर्नमेंट ने सिर्फ इस एसोसिएशन को नहीं बल्कि बहुत सारे सेक्टर्स को इस बजट में नज़रअंदाज कर दिया है जो कि रेवेन्यू में खासा इजाफा कर सकते थे। आप क्या समझते हैं, वजह क्या है? इस पर भी कमेंट कीजिएगा। और जो सोने की कीमतों में जो इतना फ्लक्चुएशन हम देख रहे हैं ख़ास तौर पर, इसकी वजह आप क्या समझ रहे हैं? थैंक यू हसन। बात ये है कि देखें, बजट से कभी भी कोई आज तक मुतमईन नहीं हुआ। आप कहाँ के देख लें कि किसी को कोई बजट किसी के मतलब की चीज़ होती है तो कहता है बजट बहुत अच्छा है, उसमें अगर नेगेटिव होगी तो कहता है बजट बुरा है। और दूसरी बात ये, बिल्कुल सही बात है, IMF के अंडर में हम, IMF का बजट है। अभी आपने बात की थी, मैं उस मौजूद के साथ उसको काटूंगा कि आप ये आपने कहा ना कि आप ये सोचें कि IMF का बजट है, इससे तनकीद ना करें, IMF ने बनाया। ओके जी, 500% जो उन्होंने तनख्वाहें अपनी बढ़वा ली, IMF ने कहा था, IMF ने कहा था कि 500% अपनी तनख्वाहें बढ़वा लो और 10% तनख्वाहें जो है वो आवाम की बढ़ाओ। IMF ने कहा था, ये नहीं कहा था ना। आपने करोड़ों रुपए अरबों रुपए का आपने एक हजम जो है वो बजट में डाल दिया, तो IMF ने कहा था ये। तो कहने का मकसद ये है कि हमारी बात जहां नहीं बनती ना, हम कहते हैं IMF कह रहा है। नेचुरली IMF आपको इस तरह एक्सटेंशन नहीं देता, हम उन्हें बताते हैं कि कार्बन लीविंग लगा दो पेट्रोल पे, तो 73 की 80 की। मुझे ऐसे सब बिलाल ऐसे सब मुझे करेक्ट कीजिएगा,
اس وقت ہم اتنے جکڑے ہوئے ہیں کہ آئی ایم ایف کا آفس ہمارے کیپٹل میں موجود ہے, ہمارے کوئی بھی پرچہ اس کے پاس سے ہوئے بغیر نہیں جاتا ہے, تو ہم کس حد تک مجبور ہیں ان تمام معاملات میں؟ اور مجھے یہ یاد ہے کہ ابھی قریب کی بات ہے جب گورنمنٹ نے ریلیف دینے کی بات کی آئی ایم ایف کے سامنے, تو آئی ایم ایف نے کہا کہ ایک متبادل پلان پیش کریں. گورنمنٹ کو پریشر دیا گیا, تو شاید یہ متبادل پلان ہو سکتا ہے, لیوی کے اوپر ٹیکسز بڑھا دیے, لیوی بڑھا دیے, یا سولر پہ آئی ایم ایف کے کسی ترجمان کا بیان تھا یہ, یا آپ کی حکومت کے ترجمان کا بیان تھا؟ یہ آفیشیل اسٹیٹمنٹ ہے گورنمنٹ آف پاکستان کا ہے. اور گورنمنٹ آف پاکستان جتنا جھوٹ بولتی ہے, جتنا عوام کو گمراہ کرتی ہے, آپ کو اندازہ نہیں ہے. سونے کی بات کر لیں آپ, امریکہ اس وقت دنیا میں سب سے بڑا خریدار ہے ڈونلڈ ٹرمپ کے آنے کے بعد, ٹھیک ہے جی. اب وہ سونا جو بڑا ڈالر بیس, اب اکنامی ختم ہو رہی ہے, اب ڈالر بیس اکنامی ختم ہو رہی ہے, وہ اکنامی آ رہی ہے کرپٹو پہ آ رہی ہے, گولڈ پہ آ رہی ہے. تو اس کی وجہ سے چین نے خریداری شروع کی. تو سونے کی ایک مارکیٹ ہے کہ طلب اور رسد میں جب آپ کا ایک گیپ آئے گا تو بڑھے گا. اب رہی بات یہ بات میں ممکن نہیں کر رہا, میں ان کی بھی بات کرنا عبداللہ صاحب کہ ہمارے پاکستان میں بیٹھ کے سونے پہ سٹا بھی کھیلا جاتا ہے, اس بات سے انکار نہیں کریں گے آپ. آپ ایک دن ریٹ کو نیچے کرتے ہو, دوسرے دن 6,000 روپے کو بڑھا دیتے ہو. آپ لوگ سٹا بھی کھیلتے ہو, اور یہ سٹا بھی ہو رہا ہے. تو اب سٹا ہو رہا ہے. حکومت کی جتنی بھی مشینریز ہیں, ایف آئی اے ہے, نیب ہے, یا سی آئی اے ہے, ایوری ون, کوئی بھی ایجنسیز ہے, دے نوز ویری ویل کہ ہو آر انوالو. اب آپ مجھے بتائیے کہ آپ ایک چیز ہے سونا, آپ اس کی ایکسپورٹ پہ امپورٹ پہ آپ نے پابندی لگا دی, اربوں ڈالر کے آپ انکم لے سکتے ہیں, ریونیو لے سکتے ہیں. اسی طرح ایران سے جو تیل اسمگل ہو رہا ہے نا, گورنمنٹ کو نہیں پتا, ہو رہا ہے نا, گورنمنٹ کو نہیں پتا نا. آئی ایم ایف, ہم کوئی بات ہوتی ہے, آئی ایم ایف نے منع کیا. یہ پوچھیں آپ آج, یہ 500% جو تنخواہیں بڑھائیں, آئی ایم ایف نے منع نہیں کیا. انہوں نے کہا گڈ, آپ تنخواہیں بڑھا دیں. اچھا, آپ پیٹرول کی میں جو بات کر رہے ہیں, تو دستاویزی آپ کی برآمدات, درآمدات اور جتنی آپ کی اکانومی ہے اس کی آپ بات کر رہے ہیں, اور جو غیر دستاویزی ہے, تو یہ پیٹرول والے معاملے پہ تو پہلے بھی ایکشن لینے کی کوشش کی گئی تھی, تو کیا کوئی فروٹفل سچویشن سامنے نہیں آ سکی کہ اس پہ کچھ ہوا؟ معذرت کے ساتھ اگر ہم اس کے کہوں گا تو برا نہیں مانیے گا, ہمارے جو سابقہ چیف تھے انہوں نے کہا. اچھا سر, ہم جو ہے اس کو ہم آگے بھی لے کے چلتے ہیں, کیونکہ بلال احسن بھائی پہ جو ہے وہ بریک لگانا جو ہے تھوڑا سا مشکل ہو جاتا ہے. سر, ہم اس کو کسی اور طرح سے کر لیتے ہیں. روزگار نہیں ہے, جی روزگار نہیں, اس کو چلنے دیں. انہوں نے کہا روزگار نہیں, روزگار نہیں. تو سوال یہ پیدا ہوتا ہے کہ بلوچستان کی جو صورتحال ہے, اس بلوچستان کی صورتحال کو دیکھتے ہوئے کچھ چیز کو ریلیکسیشن دی گئی ہے. اوکے جی, ٹھیک ہے. اب رہی بات یہ کہ میں ایک بات بتا رہا ہوں, ایف بی آر ہے, میں نے ابھی پہ کہہ رہا تھا 23,000 امپلائیز ہیں. آپ کے 23,000 تو آپ کے ٹیکس پیئر نہیں ہیں. جی ڈی پی میں آپ کا ٹوٹل 11% ہے ٹیکس نیٹ میں نا. تو آپ یہ بتائیے کہ یہ فوج در موج رکھنے کی ضرورت کیا ہے. اور رہی بات یہ کہ دیکھیں اس کے اندر بہت ساری چیزیں. اب یہ ایس ایم ایز بیٹھے ہوئے ہیں, یہاں پہ بیٹھے ہیں نا, کچھ غلطیاں ان کی بھی ہیں, بہت بڑی غلطیاں ہیں. میں آج ان کے سے بولیں کہ تاجر دوست اسکیم, فکس ٹیکس اسکیم ایس ایم ایز کے لیے آیا, ان لوگوں نے روڑے اٹکائے. روڑے اٹکایا, کیا اٹکائے؟ کچھ لوگوں نے کہا یس, کچھ لوگوں نے کہا نو, وہ بیچ میں اٹک کے رہ گیا. اگر صرف ایس ایم ایز پر فکس ٹیکس لگ جائے نا, ایس ایم ایز پہ اور کاٹیج انڈسٹری پہ, تو آپ یقین کیجئے کہ ہزاروں نہیں لاکھوں کاروبار ایس ایم ایز کے, اگر ہزار روپے بھی آپ سالانہ لینا شروع کر دیں تو آپ کو اندازہ ہے کہ آپ کو ریونیو کتنی مل جائے گی. گورنمنٹ کو سب یہ پتہ بھی ہے. ایک بہت بڑی بحث ہے کہ جو یہاں پہ چھوٹے کاروباری حضرات کی بات کی جا رہی ہے, وہ کس حد تک اپنے کاروبار میں ترقی کر سکتے ہیں. جس طرح سے ابھی ہمارے ساتھ موجود ہیں عبداللہ صاحب بھی, آپ وہاں پہ ہم صرف طارق روڈ کی بات کریں کیونکہ آپ وہاں کو ریپرزینٹ کر رہے ہیں, تو جہاں پہ چھوٹے کاروبار کے ٹیکس کی بات کرتے ہیں, تو وہ چھوٹی سی دکان کو چلانے والا, اس پہ بھی تو بہت زیادہ بوجھ ہے نا. اس کو اگر فکس کر بھی دیا جائے تو ابھی جو حالات ہیں اس کے لیے تو کمانا بہت مشکل ہے. دیکھیں, کمانا مشکل تو ہے, مگر اگر فکس رجیم جیسے بلال صاحب نے کہا, اور پہلے بھی یہ حکومت پاکستان آپ لوگ ایگری تھے اس پہ؟ ہم لوگ ایگری تھے اس پہ, ہم لوگ ایگری تھے, مگر وہی والی بات کہ ہم سے جو ہے وہ بیٹھ کے بات نہیں کی گئی, ہمارے نمائندوں کو بلایا نہیں گیا, ہمیں اکٹھا نہیں کیا گیا. یعنی یہ آل اوور ٹریڈ کو ہمارے ساتھ منسلک کر دیتے ہیں. ٹھیک ہے, آل اوور ٹریڈ کا جو کام ہے وہ ڈفرینٹ ہے, اور ہمارا جو کام ہے وہ ڈفرینٹ ہے, اور ہماری چیزیں بھی ڈفرینٹ ہیں. تو ہم نے اگر یہ ہمارے کو بٹھائیں تو ہم انہیں کچھ چیزیں سمجھا بھی سکتے ہیں, اور ان کو بھی سمجھ آئے کہ اس سیکٹر سے جو ہے کس طرح ریونیو جو ہے وہ اکٹھا کیا جا سکتا ہے. اچھا, آگے چلتے عامر شیخ صاحب آپ کی طرف آتے ہیں. ہم آپ تنخواہ دار لوگ ہیں, اور ہم تو ٹیکس نہ بھی دینا چاہیں تب بھی ہماری تنخواہ میں سے ایک بڑا ٹیکس جو ہے وہ کٹ جاتا ہے,
اور اس میں پھر ہم ایک براہ راست ٹیکس دیکھتے ہیں, بلا واسطہ ٹیکس دیتے ہیں. ایک عام شخص کے اوپر بھی ایک گزرتی ہے کہ جب وہ عام اشیاء استعمال کی چیزیں, صابن, ماچس اور صرف لینے جاتا ہے تو وہ اس کا ٹیکس الگ پے کر رہا ہوتا ہے, جبکہ اس کی تنخواہ میں سے الگ کٹ رہا ہوتا ہے. لیکن اس حوالے سے کوئی ریلیف سامنے نہیں آیا ہے, کیا کہتے ہیں؟ دیکھیے یہ بڑا ایک ہم ایک جو ہے نا وہ ٹیکس ریجیم میں ہم پر ٹیکس لگے جا رہے ہیں. اب یہ تاجر بھی بیٹھے ہوئے اس کو ریپرزینٹ کر رہے ہیں. ایکچولی ان پہ ٹیکس ہونا چاہیے جو ہمیں اپنے ٹیکس دینے کے بعد ہونا چاہیے, لیکن انہوں نے اپنا وہ جو ٹیکس ہے وہ بچانے کے لیے ہماری طرف منتقل کر دیا. آپ جائیں کھانا کھانے جائیں, اس ریسٹورینٹ کی ذمہ داری ہے کہ اس کو پیسے مل رہے ہیں, اس میں سے اس نے اس کا سیل ٹیکس جی ایس ٹی نکالنا ہے, وہ اس سے نہیں نکالے گا, آپ کے ایڈ کر کے اس میں بل دے گا. تو اس کا مطلب یہ ہے کہ ہمارا یا تو سسٹم ٹھیک نہیں ہے. میں سارا دن اور یہ گزشتہ 3 دن سے جو ہم ٹرانسمیشن کر رہے ہیں اس میں ایک ہی بات بار بار کہہ رہا ہوں کہ پالیسیز, ایک سیکٹر ہے گولڈ کا بالکل ڈیفرنٹ ہے, اس کو آپ نے الگ طریقے سے ٹریٹ کرنا ہے, ٹھیک ہے. تاجر ہیں ان کو ایک الگ طریقے سے ٹریٹ کرنا ہے. اب وہ ایپٹما والے وہ خوش ہیں. ابھی آپ نے آباد والوں کی بات کی, انہوں نے کہا جی ہم تو ایف ای ڈی ختم ہو گیا, ہم خوش ہیں, ٹھیک ہے. ہم بھی خوش ہیں. ابھی کچھ دن تو ہمیں بھی خوشی لینی چاہیے نا, وہ جو 1% ٹیکس جو ہے نا ہمارا کم ہو گیا, 12 لاکھ پہ لے گئے, تو ہم بھی خوش ہیں جی, چلو جی ہمارے بھی کچھ لوگوں کو ریلیف. اب 10 روپے بڑھا کے آپ 15 روپے کے ٹیکس لگا دیں گے تو مجھے بتائیں کہاں آپ نے سہولت دی ہے لوگوں کو. آپ نے 10% آپ نے تنخواہ بڑھائی ہے. میں بار بار ایک بات کہتا ہوں, تنخواہ بڑھانے سے مہنگائی بڑھتی, مہنگائی کنٹرول کریں. افراد زر جی کا جو جیسے فارمولا ہے وہ آپ ڈسٹرب ہوتا ہے. تنخواہ بڑھائیں گے آپ کی خرید بڑھے گی, اس کی قیمت اوپر چلی جائے گی. آج بھی ہم دن میں بات کر رہے تھے کہ جب قیمت اوپر چلی جاتی ہے بڑی خوش قسمتی ہماری ہے کہ پھر وہ قیمت نیچے نہیں آتی. اب آپ نے چینی جو ہے نا وہ آپ نے فکس ریٹ کر دیا جی 85 روپے ملے گی. اب وہ ایک دفعہ 100 پہ چلی گئی, وہ 100 پہ ہی ملے گی, آپ کو نہیں دے گا. آپ کو جو ہمارا ٹریڈر ہوگا یا جو بھی ہمارے جو نیچے دکاندار ہیں, پھر یہ ہے کہ ایک مڈل مین کا رول ہم نے اس میں بڑا بھول جاتے ہیں. اس پوری ہماری معیشت میں ایک مڈل مین کا رول ہے, وہ ہر چیز میں موجود ہے. ہول سیلرز, ہاں جی, ہول سیلر ہر چیز میں موجود ہے. وہ گندم بھی اٹھائے گا, وہ بیچ میں بیٹھا ہوا ہے, کچھ نہیں کرنا اس نے, صرف ان سے لے کے ان تک پہنچانی چیز, اور اپنا کمیشن. لیکن وہ اپنا اتنا کر دے گا کہ وہ یہاں اگر وہ وہاں 10 روپے کی چیز ہے یہاں تک پہنچے تو 15 روپے کی ہو جائے گی. تو آپ کو ایک مڈل مین کا رول ختم کرنا پڑے گا, براہ راست ان کو جو ہے نا وہ عامر چیزوں شیخ صاحب, میں کو. آپ سے اس کوشچن ریز ہوتا ہے کہ یہاں پہ ہم تنقید بھی کر رہے ہوتے ہیں, لیکن چونکہ ہم آخری مراحل پہ بھی ہیں چیزوں پہ, تو میں آپ سے پوچھنا چاہوں گی, جیسے میں نے کہا کہ عام اشیاء خورد و نوش کی چیزیں, اور پھر میں نے ڈاکومنٹ اور ان ڈاکومنٹ اکانومی کی جب ہم بات کر رہے ہیں, تو ہم تو صرف اور چیزیں لینے پہ, عام شیمپو صابن لینے پہ ٹیکس الگ دے رہے ہیں, تنخواہ سے الگ کٹ رہا ہے. لیکن وہ جو چھوٹے تاجر, وہ چھوٹا جو دکاندار ہے, وہ تو ڈاکومنٹ اکانومی میں وہ تو نہیں اپنے آپ کو شامل کر رہا, تو وہ کتنا قصوروار ہے. یہی ہے نا ہمارے یہاں ڈیجیٹلائز ہو ہی نہیں رہی. ڈیجیٹل اکانومی میں جب تک آپ نہیں جائیں گے آپ کو پتہ ہی نہیں ہے. آپ کے یہ جو طارق روڈ ہے, طارق روڈ پہ آپ دکانوں میں ٹیکس دے رہے ہیں, پتہ ہے سب کو, لیکن آپ سے زیادہ وہ جو باہر تھڑے پہ بیٹھا ہوا نا وہ کما رہا ہے. ویئر از ہی, کہاں ہے اس کا ہمارے پاس کہیں اس کی اکانومی ہے. میں اس کو بھی چھوڑو, میں نے کل ایک مثال دی تھی, آپ نے کہا تھا کہ جی وہ پتہ نہیں کسی نے کہا مجھے کہ آپ پھر فقیر ایسوسی کے نمائندے بن جائیں. یہ جو فقیر کما رہے ہیں پیسہ, جن کو آپ پیشہ ور گداگر پیسہ کما رہے ہیں, اس کی کہاں ہے مجھے بتائیے آپ, کہاں پہ ہمارے پاس اس کی جو نا ڈیجیٹلائز ہو رہا ہے, یا کہیں پہ اس کا کوئی ریکارڈ ہے کہیں پہ, جبکہ یہ بہت بڑی اکانومی ہے, بہت بڑی اکانومی ہے. اگر آپ انہی پیسوں کو جو آپ ان کو دے رہے ہوتے ہیں, اگر آپ ان کے جو مجموعی طور پہ اربوں روپے کی جو ہے نا ہمارے پاکستان کے اندر, آپ دیکھیں کراچی سب سے بڑا ڈونر ہے, سب سے زیادہ دیتا ہے, امداد دیتا ہے. آپ دیکھیں نا وہ پیسہ کہاں ہے, اس کی کہاں ہے آپ کے پاس اکانومی. پھر میں نے آپ سے کہا آپ نے یہ مشہور بریانی ہے یا حلیم والا ہے, آپ ذرا ان کی دکانیں دیکھیں, آپ ان پہ رش دیکھیں. آپ یہ جو حسن اسکوائر پہ چلے جائیں, وہ مچھلی والے بیٹھے ہوئے, ایک بندے کا بل کم از کم 5-6 ہزار روپے. تو سر اس کو ڈاکومنٹ کرنے کے لیے ڈاکومنٹڈ نہیں ہو رہی ہے. جب تک آپ کی اکانومی ڈاکومنٹڈ نہیں ہوگی میم یہ آگے نہیں چلے گا سلسلہ. پھر وہی بات ہے, پیٹرول پمپ پہ کیش میں پیٹرول خریدنے پہ 2.5 روپے یا 2 روپے آپ کو اضافی دینے ہوں گے, کارڈ سے پے کریں گے تو وہ نہیں دینے ہوں گے. یہ ڈاکومنٹ اکانومی کی طرف ایک قدم ہے, لیکن ناکافی ہے. لیکن سر اس میں بھی لوگ راستے نکالیں گے نا. ہمارے یہاں پرابلم ہے کہ راستے نکال لیتے ہیں. پوری دنیا میں سب سے سنگین جرم ہے ٹیکس چوری کرنا.
चाइना में सजाए मौत है, यही है सर, जी ऐसा ही बिल्कुल। है। सजाए मौत है वहाँ पे। और सर और गवर्नमेंट यहाँ और आप आपके दुबई जो से बड़े निकले लीडर हैं और- अंडर इनवाइसिंग करके बड़े ओहदों पे बैठे हुए, और सर गवर्नमेंट Even- खुद यहाँ पे जो है सहूलत देती है एमनेस्टी के नाम पे। एमनेस्टी के नाम पे देखिए आप एमनेस्टी यहाँ पे देके आप कितना सबको जो बरी ये जमा बड़ी कर हैरत देते की हैं बात है, आप दूसरे ममालिक में चले जाएं, कभी आपका कोई टैक्स रह भी गया हो तो आपकी पर्चियां जो स्लिप्स जो आपके पास होते हैं या कभी चालान के भी जी, issues वो हो, रोक लेती तो है, वो वो आपको आपको जो है एयरपोर्ट जब पे तक रोक आपके लेंगे कि भाई कटते रुको, नहीं यहाँ वो पे पे करके जाओ ये पे इस करके पे। आपको जाना पड़ता है। तो ये भी एक चले एक साइन होता है कि आप करीब रहते हैं कानून के। हसन ये तमाम चीज़ें तो हैं, और जावेद साहब भी काफ़ी देर से खामोश बैठे हुए हैं, लेकिन ये बात तो क्वेश्चन तो रेज होता है, जैसे हमने आमिर शेख साहब से भी कहा कि वो छोटा जो ताजिर है उसकी कितनी जिम्मेदारी, वो जो दुकानदार अपने आप को नहीं रजिस्टर करवा रहा, उसकी कितनी रिस्पॉन्सिबिलिटी हो सकती है। और बिल्कुल जावेद साहब एक चीज़ पे और कमेंट कीजिएगा, जो सना बात कर रही है वो भी बड़ा इंपॉर्टेंट पॉइंट है। जो एसएमईज़ हैं जिसका जिक्र अभी वो कर रहे थे, और मिडिल मैन का जो किरदार है, ज़ाहिर है इन चीज़ों से निकलना तो है, मिडिल मैन का किरदार किस तरह से ख़त्म हो सकता है, और एसएमईज़ और एलएसएम्स जो हमारी लार्ज स्केल मैन्युफैक्चरर्स हैं वो भी इकॉनमी में बहुत बड़ा रोल प्ले कर सकते हैं, तो उनका किरदार क्या हो सकता है इकॉनमी को बेहतर करने में? देखिए, मैं तमाम दोस्तों की, तमाम भाइयों की मैंने बातें सुनी, और वो कहता हूँ ना कि बात तो सच है मगर बात है रुसवाई की। देखें, इस मुल्क की अगर कोई काया पलटेगा ना तो वो सिर्फ एसएमईज़ है। यहाँ पे सबसे पहला अलमिया तो ये है कि ताजिरों को एतमाद में नहीं लिया जाता है, ठीक है। मैं हमेशा हुकूमत वक्त को ये अपना वाज़ेह पैगाम देता हूँ कि अगर कोई भी काम करें, कोई भी फ़ैसला करें, कोई भी मशावरत करें, आप बिज़नेस कम्युनिटी को एतमाद में लें। आप बंद कमरों में जो है ना फैसले करने जो कर रहे हैं ना, अब उनको बंद होना चाहिए। तो सर फील्ड मार्शल साहब तो ठीक आपके है। पास चल के आए हैं नहीं, बात मैं करने के आता हूँ, लिए। अगर आप मुझे मेरी बात लेट मी फिनिश, ठीक है ना। देखिए, बात ये है कि फील्ड मार्शल साहब आते हैं, उनकी मेहरबानी है, वो बड़े ताजिरों कर रहे से होते हैं, मिलते ठीक है। वो फेडरेशन जा रहे होते हैं, मेरा खुद अपना ताल्लुक, मैं कराची चैम्बर का अहदेदार हूँ, ठीक है। वहाँ आते हैं, फेडरेशन आते हैं या अपना चैम्बर आते हैं, ठीक है। असल पावर एसएमईज़ है। अब एसएमईज़ क्यों टैक्स नेट में नहीं आना चाहती? अब ये मैं आता हूँ मेन अहम इसके ऊपर। देखिए, बात ये है कि हुकूमत वक्त ने लास्ट एफबीआर ने कहा था कि हम 1200 रुपये का टैक्स जो है वो नाफिज कर रहे हैं। वो 1200 रुपये का टैक्स बढ़ते बढ़ते जो है वो लाखों रुपए तक चला गया। मैं कहता हूँ कि एसएमईज़ टैक्स देना चाहते हैं, ठीक है, मगर अगर आप उनको एक फिक्स नेट, मतलब अगर आप कर दें 2000 रुपये सालाना, ठीक है, जब वो टैक्स नेट में आएगा तो ऑटोमेटिक सारी उसकी बैंक अकाउंट, बैंक ट्रांजैक्शन सारी उसके अंदर आना शुरू हो जाएंगी। तो बात ये है कि जब वो टैक्स के अंदर आएगा तो अगले साल हो सकता है मजीद उसका हौसला बढ़ेगा। मगर आप उस 1200 रुपये के नाम को टैक्स जो आपने स्टार्ट किया, जो लाखों रुपए तक लेके जाएंगे, तो मुझ समय शायद सारे लोग डरना शुरू हो जाएंगे। यार, अब हमारा आलम ये पता है क्या है, जो शख्स टैक्स दे रहा है उसकी गर्दन को मरोड़ दिया जाता है इंतहाई माजरत के साथ। क्या काम फैसलाबाद में नहीं होता? क्या दूसरे शहरों में नहीं होता? क्या काम इंटीरियर में नहीं होता? कितने % टैक्स दिए? सिर्फ अगर शहर के यहाँ से वोट और नोट अगर चाहिए तो सिर्फ और सिर्फ शहर कराची की गर्दन को मरोड़ दिया जाता है। और उसके बावजूद भी शहर कराची के एसएमईज़, इंडस्ट्रियल्स सारे लोग खड़े हुए टैक्स देने के लिए, मगर हुकूमत की नाकिस पॉलिसी की वजह से ये चीज़ें जो एक डर और खौफ, देखें, इदारे जो होते हैं ना वो लोगों की हेल्प के लिए होते हैं, उन्हें डराने के लिए, खौफजदा करने के लिए नहीं होते हैं, ठीक है। आप किसी पुलिस स्टेशन में चले जाएं, एक बंदा एफआईआर कटवाने के लिए भी तैयार नहीं होता। आप एफबीआर में चले जाएं, यार ना जाने मेरे साथ ये क्या कर दें। तो मैं लास्ट टाइम भी चेयरमैन साहब से जब मेरी मुलाकात थी तो मैंने खुदारा सर इस खौफ के निज़ाम को ख़त्म करें, इस खौफ के ब्रिज को उल्टें, लोग खुद ब खुद आपकी तरफ माइल होने। उसकी वजह क्या है? आपसे टैक्स लिया जा रहा है, जैसे कराची के ताजरों का आप जिक्र कर रहे हैं और दीगर जगहों का आप जिक्र कर रहे हैं, वहाँ के ताजरों से नहीं लिया जा रहा है, ये तो इदारे की खराबी है ना, ये तो पॉलिसी तो सबके लिए एक ही है। जब तक चेक एंड बैलेंस, देखें, मैं आपको छोटी सी एक मिसाल देता हूँ, थोड़ा सा हटके। हम दुबई एयरपोर्ट पर चले जाते हैं, हम बिल्कुल सीधे हो जाते हैं, ना हम थूकते हैं, ना गंदगी करते हैं, ना कोई ट्रैफिक वायलेशंस करते। क्यों? उसकी वजह ये जनाब अला कि हमें पता है कि वहाँ पे रूल एंड रेगुलेशन है, वहाँ पे चेक एंड बैलेंस है, वहाँ पे खौफ है। हमारे यहाँ इंतहाई माजरत के साथ बहुत सारे दोस्त ट्रैफिक वायलेशंस कर लेते हैं, 100 रुपये का नोट रखा चले। हम खुद बहसियत कौम करप्ट हो चुके हैं। तो सबसे पहले हमें कहता हूँ कि हम अल्लाह को तो मानते हैं, अल्लाह की नहीं मानते। जिस दिन हमने अल्लाह के अहकामात की पैरवी करनी शुरू कर दी, यकीन करें हमसे बेहतर कोई कौम नहीं है। तो लुबे लुबाब कहने का मकसद ये, इस निज़ाम को जो है चेंज होना चाहिए। और टैक्स के हवाले से आपने बात की, क्योंकि ये बजट के हवाले से बात चल रही है। अच्छा, मैं बात करूंगा तो फिर बहुत सारे दोस्त नाराज भी हो जाते हैं ना। आपने एग्रीकल्चर मुल्क है हमारा, ठीक है, हम दाने बाहर से मंगा रहे हैं, हम सब्जियां, कभी हालात खराब होते हैं, सर कुछ वो होते कौन से हैं, दोस्त हैं जो नाराज हो जाएंगे?
बस छोड़े ना उस बात नहीं, को, सर, वो फिर मैं सर बात बताएं करूंगा तो बात बहुत दूर तक निकल सर जाएगी बताएं। ना, तो मैं नहीं चाहता खामखाई में आपका प्रोग्राम बंद हो जाएगा, ठीक है। सर, मेरा प्रोग्राम बंद मैं नहीं आपको होता। ऑनेस्टली बता रहा हूँ, देखिए सर, मेरे ताल्लुकात मैं ठीक आपको है। बताता हूँ, देखिए मसला क्या है। मसला ये है कि जो टैक्स है ना, वो टैक्स नेट पे हम सब आना चाहते हैं और हम टैक्स देना चाहते हैं। अब एग्रीकल्चर के ऊपर आ जाते हैं, ठीक है, हमारा मुल्क एग्रीकल्चर है ना, चीज़ें हम बाहर से मंगवा रहे हैं कि नाम का एग्रीकल्चर है भाई, इसके ऊपर टैक्स नाफिज करना चाहिए ताकि जितने वडेरे हैं, जितने करप्ट लोग हैं उस शिकंजे के अंदर आए। सर फिर वो बोलेंगे कि प्रोडक्शन ही नहीं हुई, बाहर से इंपोर्ट करनी नहीं, पड़ रही, नहीं, टैक्स नहीं, क्या नहीं, भरूं? नहीं, प्रोडक्शन की क्या बात है सर? 29% आपकी ज़रूरी आमदनी कम हुई, आप देख लें उठा के, आपके यहाँ सिर्फ 51% आपकी सिर्फ सब्जी के ग्रोथ हुई है ना। बिल्कुल ऐसे ही आप जनाब फैक्टिंग फिगर के ऊपर अगर आए ना, आप फैक्टिंग फिगर के ऊपर ज़रात आए, तो मज़ीद आपकी आप क्यों नहीं देते हैं टैक्स? लेकिन एक मिनट जावेद भाई, बात सिंपल सही है। एक चीज़ मैं पूछना चाह रहा था, प्लीज एक चीज़ पूछना चाह रहा था। आपने कहा कि लोग बड़े आते हैं वो एसएमई से नहीं मिलते, फेडरेशन से मिलते हैं, चैम्बर से मिलते हैं ना। जी जी मुझे बताइए मौजूद के साथ कि कराची शहर के अंदर, सिर्फ कराची शहर के अंदर जी जी कितनी छोटी छोटी एसोसिएशन। बिल्कुल ऐसा ही है। देखिए- और बिलाल ऐसा साहब बिल्कुल ठीक कह रहे हैं। जो है आप अनाज उगाना हो तो अनाज ही को डालना पड़ता है ज़मीन के अंदर, और कुछ और डाल के आप चना जो है वो उग जाए तो ये तवक्का नहीं की जा सकती। बाकी ये है जहाँ तक एग्रीकल्चर की बात है तो ये भी सोचना चाहिए कि हमने अपनी ज़मीनों पे जहाँ कपास उगानी थी वहाँ गन्ना उगाया, और जहाँ गन्ना उगाना था वहाँ पे जनाब और बहुत सारी चीज़ें जो हैं, करप्शन का बाज़ार आम है। तो ये तमाम चीज़ों को भी ज़ेरे बहस लाना ज़रूरी है कि कौन चला रहा है ये सब कुछ। आपकी तरफ आते हैं सर, और प्रोग्राम चूँकि ट्रांसमिशन हमारी जारी है लेकिन आपकी राय जानना ज़रूरी है। अगर हम कहें कि हम बेहतरी की तरफ जा रहे हैं तो वो कौन से बेबी स्टेप हैं जो ख़ास तौर पर आपके डिपार्टमेंट में कहूँ कि अगर गवर्नमेंट वो मान ले तो चीज़ें बेहतर हो सकती हैं? देखिए, पहले तो गवर्नमेंट जो है वो हकीकी नुमाइंदों से बात करे, और ये जो फिक्स टैक्स रिजीम है उसमें भी हमारे साथ बैठे हैं तो हम देने के लिए तैयार हैं। और इससे जो है वो हुकूमत को जो है वो बल्क क्वांटिटी में जो है वो रेवेन्यू जो है वो इकट्ठा होगा। फिर इस सेक्टर में एक और भी मसला ये है कि हमारे मुल्क में सोना भी है, मादनियात भी है, सारी चीज़ें हैं, मगर इस पर कोई भी बात नहीं करता। उस पर कोई करता ही नहीं है। यानी वो जो है वो बस हुकूमत के पास है, हुकूमत के अंडर है, ना उसको जो है ना वो बाहर ले आया जाता है। अगर गोल्ड हमारे जैसे बलूचिस्तान में भी गोल्ड जो है वो प्रोड्यूस निकलता है, ज़मीनों से निकलता है, और आपका अल्लाह ने की दे सवाद में जो है वो ये स्टोन्स की जो है वो पहाड़ हैं। अगर इसको ड्रिलिंग करवाई जाए, इसको प्रॉपर वे में लेके आया जाए तो हमारे यहाँ भी गोल्ड के रेट में कमी आ सकती है, और हमारे यहाँ स्टोन्स के रेट्स में भी कमी आ सकती है, और इस सेक्टर को और जो है वो सपोर्ट मिल सकता है। इससे रेवेन्यू भी इकट्ठा होगा गवर्नमेंट का, और इस सेक्टर को भी जो है ना वो रिलीफ मिलेगा, क्योंकि इसमें जॉब्स क्रिएट्स होंगी, जॉब्स मिलेंगी, लोग जो बेरोज़गार हैं वो जो है वो इस पर काम पे लगेंगे, तो इससे मज़ीद जो है ना वो और बेहतरी आ सकती है। मगर इस पे कोई बात ही नहीं करता है। ये हमेशा ये हर साल जो है इस पे जो है वो बहस होती है, लोग सुनते हैं एक कान से और दूसरे कान से निकाल देते हैं। बिल्कुल ऐसा ही जनाब। और हसैन, हम जो है ब्रेक की तरफ भी हम जा रहे हैं और ट्रांसमिशन का सिलसिला जो है वो जारी है। मसला ये है कि अगर मैं अख्तामी नोट की तरफ जाऊं, और चूंकि ट्रांसमिशन आपने मुस्तकिल देखी और मैं तो यहाँ से रुखसत होंगी, लेकिन ट्रांसमिशन का अभी भी सिलसिला जारी है। प्रॉब्लम ये है कि चीज़ें जिस तरह से चल रही हैं उसमें करना ये चाहिए कि जब हम कहते हैं कि हमारी मादनियात निकलती क्यों नहीं है और क्या इश्यूज हैं, हम उसको रॉ मटेरियल को किस तरह से, सबसे पहले तो प्रॉब्लम ये है कि रिफाइनरीज लगाने के लिए लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन को बेटर करना ज़रूरी है। और ये जो हमारी पाकिस्तान कोशिश ये होती है कि हम इन्वेस्टमेंट बाहर से लेकर आएँ। प्राइवेट जो हमारे इन्वेस्टर्स हैं, लोकल इन्वेस्टर्स हैं, हम उनको एतमाद गवर्नमेंट नहीं दिलाती। हम चाहते हैं कि FDI हमें मिल जाए और बाहर से पैसा आ जाए, लोकल इन्वेस्टर को हम इनकरेज नहीं करते। ये भी गवर्नमेंट की एक जो है वो ऑन फेलियर ग्राउंड है। बहुत सारे लोग इस चीज़ को नहीं समझते, क्योंकि हमने खुद जाके बलूचिस्तान का विजिट किया और हमने देखा वहाँ पे जाके कि चीज़ें किस तरह से चल रही है। तो प्रॉब्लम ये है कि पाकिस्तान को अगर कोई कहता है कि 1947 में बना है तो ये शायद उस वक्त नहीं बना, ये शायद उस वक्त ही बन गया जब अल्लाह ताला ने कायनात बनाने का सोचा होगा। इस कायनात पे कोई ख़ास इस खत्ते पे खुदा का जो है वो करम है जो इन तमाम मामलात के बावजूद भी ये खत्ता अपने तौर से चल रहा है। भरपूर मादनियात
اور آپ کا پانی کا گرم واحد پانی کا گرم خطہ جو کہ اس وقت یہاں موجود ہے, ہمارے پاس پورٹ موجود ہے. خدا کی نعمتیں تو بہت ہیں لیکن ہم نے خرابی بہت زیادہ پھیلائی ہے. جو ہم کر رہے ہیں بہتری اس طرح لائی جا سکتی ہے کہ سب سے پہلے جس طرح سے ہم نے کچھ دنوں پہلے دیکھا, جس طرح سے پاکستان کو فتح ملی اور افواج پاکستان کو سلام, کہ ہمارے پاکستان کی جو امیج بنا وہ بہتر ہوا. ہم پولیٹیشین سے اور یہ بجٹ بنانے والوں سکتے ہیں کہ وہ پاکستان کی عوام کا بھی بہتر کریں. جو بارڈر پہ موجود تھے انہوں نے تو ہمارا ساتھ دیا. اب یہ سیاستدان پاکستان کو کس طرح سے چلاتے ہیں یہ بھی سوچنا چاہیے. کوئی مجھے کہتا ہے کہ پاکستان کیسے بنا, تو میں کہتی ہوں یہی سیاستدان تھے, فوجی نہیں تھے, جنہوں نے پاکستان کو بنایا ہے. تو ہمیں سوچنا چاہیے کہ آگے بھی اس پاکستان کو ہمیں امید ہے کہ یہ لوگ لے کے چلیں. پھر کہا جاتا ہے جو جس کا ڈپارٹمنٹ ہے وہ کام کرے, تو ڈپارٹمنٹ کو کام بھی تو کرنے دیا جائے. اس کے ساتھ ہی مجھے تو اب تک کے لیے دیجیے گا اجازت. اور سر آپ کا بہت شکریہ, بلال حسن صاحب آپ کا بہت شکریہ. سر آپ نے بہت انفارمیٹیو بات کی. شیخ صاحب آپ کا بہت شکریہ. حسین میں یہاں پر موجود ہوں, آپ ہم سے رخصت لے رہی ہیں. انشاءاللہ ٹرانسمیشن کے سلسلے کو آگے بڑھائیں گے. ناظرین آپ نے کہیں نہیں جانا, میٹرو ون نیوز اور چینل 5 نیوز پر بجٹ کی خصوصی ٹرانسمیشن اس وقت جاری ہے. ویلکم بیک ناظرین. بجٹ ٹرانسمیشن میں ایک بار پھر آپ کو خوش آمدید کہیں گے. اور ایک بریک سے قبل, ہیڈ لائن بریک سے قبل آپ دیکھ رہے تھے کہ ثنا غوری آپ کے ساتھ موجود تھیں, حسنین وہاب آپ کو کنٹینیو کر رہے ہیں, اور اس وقت میں نے آپ کو جوائن کیا ہے. پیرل میں بھی ہمارے پاس کچھ تبدیلیاں اس وقت نظر آ رہی ہیں. مہمانوں سے آپ کا تعارف کراتی چلوں. ہمیں اس وقت جوائن کیا ہے صدر آل کراچی تاجر اتحاد عتیق میر صاحب ہمارے ساتھ موجود ہیں. بہت شکریہ سر آپ کا, آپ نے وقت نکالا بجٹ ٹرانسمیشن کے لیے. ساتھ ساتھ ہمارے جو نیکسٹ گیسٹ ہیں ان کا تعارف آپ سے کراتی چلوں. چیئرمین ہیں کراچی سندھ تاجر اتحاد کے, ساتھ ساتھ سینئر وائس چیئرمین ہیں مرکزی تنظیم تاجران پاکستان کے جناب شیخ حبیب صاحب. آپ کو بھی سر ویلکم کہیں گے ٹرانسمیشن میں اور بجٹ کی اس ٹرانسمیشن میں, جس طرح سے ہم تمام تر ماہرین کو, تمام تر جو کاروباری برادری ہے, جو صنعت کار ہیں اور دیگر اس تمام تر فیلڈ سے تعلق رکھنے والے مہمان ہیں, ان کو ہم شامل کر رہے ہیں. ساتھ ساتھ اور بھی جو پینل ہمارے ساتھ موجود ہیں, اور پینلسٹ میں بلال احسن صاحب ہمارے ساتھ موجود ہیں. اور بلال احسن کی اگر ہم بات کریں تو گزشتہ 2 روز سے اور آج ملا کے 3 دن تک مسلسل بجٹ ٹرانسمیشن میں یہ پیش رہے ہیں, اور کیا کچھ ڈیولپمنٹس ہوتی رہی ہیں, کیا کچھ لوگوں کا اس پر تبصرہ ہوتا رہا ہے. اس میں بڑا جو ہے وہ ورک انہوں نے کیا ہے اور کافی ہارڈ ورکر ثابت ہوئے اس بجٹ. بہت شکریہ, بہت شکریہ. ساتھ ساتھ ہمیں جناب اس وقت جو ٹرانسمیشن میں بات کریں گے بجٹ کے حوالے سے, خاص کر کے پوسٹ بجٹ پریس کانفرنس جو آج ہوئی ہے وفاقی وزیر کی جانب سے, اس پر کچھ تبصرے بھی ہم لیتے رہیں گے. اور اگر ہم ان کا ذکر نہ کریں تو وہ بھی کچھ زیادتی ہو جائے گی, کیونکہ ہمیں یہ بھی 3 دن سے کنٹینیو اس ٹرانسمیشن میں حصہ لے رہے ہیں, شامل رہے ہیں, اپنے تبصروں سے آگاہ کر رہے ہیں. جناب ہمارے ساتھ عامر شیخ صاحب موجود ہیں, آپ کو بھی ویلکم کریں گے. عتیق صاحب آپ سے گفتگو کا آغاز کریں گے سب سے پہلے. اور جس طرح بریک سے قبل کچھ معدنیات کے حوالے سے بات چیت ہو رہی تھی کہ جی جس طرح سے ہمارے پاس قدرتی معدنیات کا ایک بہت بڑا ذخیرہ موجود ہے, اور ہم نے ابھی چند دن قبل ایک دیکھا کہ جی عالمی کانفرنس ہوئی انہی منرلز کے حوالے سے, اور یہ کوشش کی گئی کہ جو ہمارے پاس جو کہا جا سکتا ہے کہ جی اس میں فائننس ہے, جو اس کے اندر سرمایہ کاری کی جا سکتی ہے عالمی تنظیموں کی جانب سے یا اور انٹرنیشنل پلیٹ فارمس کی جانب سے, تو وہ یہاں پر آئیں اور ہمیں اس سے فائدہ ہوگا. اس بجٹ میں کچھ اس طرح کی چیزیں نظر آ رہی ہیں کہ جو معدنیات سے ہم کس طرح مستفید ہو سکتے ہیں؟ دیکھیں ہماری معدنیات سے یا جو بھی قدرتی وسائل ہیں ان سے مستفید تو ہو رہے ہیں, لیکن وہ بیرونی کانٹریکٹر سے, جیسے ہمارے یہاں سونا بھی نکلتا ہے, تانبا بھی نکلتا ہے, اس کے علاوہ دیکھیے قیمتی پتھر ہمارے یہاں موجود ہے. ہمارے یہاں یوں سمجھے کہ آگے بڑھنے کے لیے بہت راستے ہیں. بدقسمتی یہ ہے کہ ہمارے یہاں وہ لوگ مسلط ہیں اور مقامی لوگوں کے ذریعے مسلط ہیں جو ہمارے وسائل پہ قابض ہیں, اور بلکہ بدقسمتی ہے کہ جو وسائل ہماری سرکار کے پاس بھی ہیں اس کی تقسیم بھی منصفانہ نہیں ہے. عام آدمی ترستا رہتا ہے اور انہیں اشرافیہ کو سب کچھ حاصل ہے. تو یہ ایک ایسی تخصیص ہے, ایسی تفریق ہے جو میرا خیال ہے اس امتیازی سلوک نے عام آدمی کو متنفر کر دیا ہے اپنی زندگی سے. یعنی وہ ملک سے تو بدزن ہے ہی. ایک بڑی تعداد آپ دیکھیں اسی بنا پہ وہ نہیں سمجھتے ہمارا فیوچر ملک میں فورن انویسٹمنٹ آنے کا کوئی چانس نہیں لگتا آپ کو؟ نہیں, میں نہیں سمجھتا. ہاں یہ نباتات میں یا قدرتی وسائل پر تو پورے دنیا میں 2 بڑی جنگیں جو آپ نے دیکھی
اس کے پس پش بھی یہی کچھ تھا جو رشیا اور امریکہ نے افغانستان پہ حملہ کیا. تو ان کے لیے 4 ہیں اور ان کو کس سے کنٹریکٹ کرنے کی بھی ضرورت نہیں ہے. وہ اپنی مرضی سے جو فیصلے چاہیں وہ کر لیتے اور ہیں. سر ایک چیز اور بھی ہے کہ ہم ہمیشہ اس کوشش میں لگے رہتے ہیں کہ پاکستان میں انویسٹمنٹ کوئی گورا ہی کرے, ہمیں فورن ڈائریکٹ انویسٹمنٹ مل وہ کیوں کرے؟ جائے, ہم لوکل دیکھیں، انویسٹر کو کیوں اعتماد نہیں دیتے؟ ہمیشہ یاد رکھیں جو بھی فورن انویسٹر ہے وہ اس ملک کے لوکل انویسٹر کو دیکھ کر آتا ہے. یہ اب ایک چیز دیکھیں کہ گلف کنٹریز میں انہوں نے دنیا بھر کے انویسٹرز کو خوش آمدید کہا لیکن اپنے ہاتھ کے نیچے رکھا. تو ہمارے یہاں چونکہ آپ بھی اگر کسی دوسرے ملک میں انویسٹمنٹ کرنا چاہیں تو یہ تحفظات تو موجود ہوں گے کہ آیا مجھے سرمایہ لگانا چاہیے, میرا سرمایہ محفوظ ہے کہ نہیں. جب آپ دیکھیں کہ وہاں کے مقامی لوگ وہ تو منتقل ہو رہا ہے, وہ کوئی بنگلہ دیش جا رہا ہے, کوئی ٹرکی جا رہا ہے, کوئی کہیں, تو آپ کبھی بھی وہاں پیسہ نہیں لگائیں گے. یہی ہمارے ملک کا ایک جو ڈرا بیک ہے وہ یہی ہے. اور سر جس کہ طرح سرمایہ کے لیے ہموار ہے, زمین ہموار ہے, لیکن نہ تو انوائرمنٹ ہے کہ وہ محسوس کرے اپنے آپ کو. دیکھیں اب یہ کتنی مہنگی چینز ہیں جو فوڈ چینز اور دیگر ہیں, بالکل صحیح بات, آخر ان کا رش بتا رہا ہے کہ ہمارے یہاں خریدار موجود ہے. تو یہی سبب ہے کہ ہمارا مقامی سرمایہ دار وہ پیسہ لگانے تیار نہیں. جب محسوس کرے گا تحفظات ہیں تو بیرونی سرمایہ کار کبھی بھی نہیں آئے گا. اور سر جو بیرونی سرمایہ کاری ہو رہی ہے, جس طرح آئی پی پیز کی مثال لے لیں, ہم نے بہت زیادہ انویسٹمنٹ فورن سے لی لیکن انہوں نے اتنی زیادہ اپنی منمانی شرطیں منوا لیں کہ آج تک ہم ان کی قیمتیں جو اتنی بڑی تعداد میں ادا کر رہے ہیں کہ بجلی سب سے مہنگی پاکستان میں ہے. تو سر شرائط بھی پھر پاکستان اپنی رکھے, جس طرح آپ گلف کا ذکر کر رہے تھے, لیکن ہم شرائط بھی پھر اپنی نہیں رکھ پاتے انویسٹرز کے سامنے. دیکھیے شرائط تو جب رکھی جاتی ہیں کہ اس پہ اگر کک بیک نہ ہو. 2 چیزیں ہوتی ہیں, یا کک بیک ہے مل جائے گا یا شرائط ہے. تو یہ حب الوطنی ہے کہ وہ مقامی جو حکومتیں ہیں وہ ایسی کنڈیشنز رکھیں جو عوام اور ملک کے مفاد میں ہوں, اور اگر ان کی نگاہ میں کک بیکس ہے کائے کی شرائط پہ تو ویلکم. بالکل صحیح. شیخ سعید صاحب کو بھی شامل گفتگو کرنا چاہیں گے, جس طرح سے انویسٹمنٹ کی بات ہو رہی ہے, فورن انویسٹمنٹ, اور پھر ہم یہ کہہ رہے ہیں کہ جو مقامی سرمایہ کار ہے اس کو آپ وہ تمام تر سہولیات اگر فراہم کریں تو وہ لوگ جو یہاں سے باہر اپنا سرمایہ شفٹ کر رہے ہیں وہ یہیں پر انویسٹمنٹ کر کے ملک کے مفاد میں بھی استعمال کر سکتے ہیں, اور شہری تو خیر یقیناً مستفید ہوں گے ہی. تو آپ جس طرح سے ریپرزینٹ کرتے ہیں کراچی سے تاجر اتحاد کو, تو تاجر اس چیز کو کس طرح سے دیکھتے ہیں کہ مقامی سرمایہ کاروں کو کتنے سوٹیبل کنڈیشنز مل رہی ہیں انویسٹمنٹ کی؟ بسم اللہ الرحمن الرحیم. دیکھیں بات یہ ہے کہنے کا کہ سرمایہ کاری تو آپ نے دیکھا پچھلے 40 سال سے جو آپ کو پاکستان کا جو سسٹم ہے وہ نظر آ رہا ہے, اور یہ 25واں 26واں بجٹ پہ ہم آئی ایم ایف کی طرف جا رہے ہیں. ہر دفعہ یہی بات ہوتی ہے, پاکستان کے جو بھی مقصد ہے کہ اس ریاست میں ذمہ دار آتے ہیں, جو اس حکمران آتے ہیں, وہ اس قوم کو دعوے اور وعدے دیتے ہیں اور کہتے ہیں کہ جی ہم آپ کے ساتھ بہت بہتری کی طرف لے کے جائیں گے. لیکن ہماری بدقسمتی یہ کہ صرف زبانی خرچ ہے, عملی جامہ کوئی پہنانے کے لیے تیار نہیں ہے. جیسے بھی میر صاحب نے کہا کہ لوگ یہاں سے منتقل ہو رہے ہیں, صرف اس کی وجہ یہی ہے. اس کی وجہ یہی ہے کہ جب آپ کو ملک میں کچھ ملے گا نہیں, روزگار نہیں, بزنس مین پریشان. آپ یہ دیکھیں کہ 35 قسم کے ٹیکسز لگا دیے گئے. آپ مجھے بتائیے کہ جب ہماری انڈسٹری گروتھ نہیں کرے گی, آپ اسمال انڈسٹریز کو راستہ نہیں دیں گے, انڈسٹریز کو راستہ نہیں دیں گے, آپ مجھے بتائیں گیس کی ریٹوں کی جو ہے وہ بھرمار, اور گیس بھی نہیں دے سکتے. لائٹوں کی جو ہے وہ بالکل نہیں ہے, اس کے باوجود اس کے بل جو ہے بہت زیادہ ہے. تو مقصد یہ کہنے کا کہ آپ مجھے بتائیے کہ جب کچھ چیز دیں گے نہیں سرمایہ کار, اور بزنس میں آپ کم از کم بی آر جو جو ٹیکسز کی معاملات ہیں, ٹیکسز میں کم ہونے چاہیے تاکہ ہمارا ملک گروتھ کر سکے. لیکن ہماری بدقسمتی ہے کہ ہمارے ملک میں جو بیٹھے ہوئے جو لوگ ہیں نا, وہ نہیں چاہتے کہ پاکستان کی 25 کروڑ عوام کو جو ہے وہ کسی قسم کا ریلیف. مجھے بتائیے 2 بجٹ آیا ہے, کس قسم کا بجٹ ہے یہ؟ مجھے بتائیں کسی ایک شخص کوئی ایسا بتا دے پاکستان میں 25 کروڑ عوام میں کہ اس کو کوئی کسی قسم کا کوئی بینیفٹ ملا ہو. نچلی سطح پہ تو کسی کو کچھ بھی نہیں مل رہا نا. آپ ہر چیز پہ جو ٹیکسز آپ لگا رہے ہیں, آپ نے پیٹرولیم کے دیکھے نا, ہم تو یہ امید کر رہے تھے کہ پوری دنیا میں جو ہے آئل کی پرائزز کم ہوئی ہیں. آپ اندازہ کریں کہ پچھلے 2 سال پہلے $114 پر بیرل تھا, آج جو ہے $50 اور $52 کے پر بیرل ہے. 50% پہ جو ہے وہ ہوا ہوا, اس کے باوجود ہمارے حکمران جو ہے وہ پیسے کم کرنے کے لیے تیار نہیں ہے. مجھے بتائیے ابھی آپ لیوی بڑھا رہے ہیں, پھر آپ 76 پر 100% کے اوپر جا رہے ہیں.
کہ قوم کو کچھ نہیں دینا چاہتے. یہ حکمران جو ہے یہ میری سمجھ میں نہیں آتا کرنا کیا چاہتے ہیں. یہ قوم کے ساتھ جو ہے نا مجھے مخلص نظر نہیں آ رہے, کیونکہ 25 کروڑ عوام اس وقت بڑے تکلیف کے اندر ہے. آپ یہ دیکھ لیں کہ کراچی 3.5 کروڑ سے زیادہ کی آبادی کا شہر ہے, جسے منی پاکستان بھی کہتے ہیں, اور سندھ کا دارالخلافہ بھی ہے. 3.5 کروڑ سے زیادہ سے آبادی والا یہ شہر ہے, اور پورے پاکستان کو یہ چلا بھی رہا ہے. لیکن بدقسمت یہ ہے کہ اس میں کوئی بھی شخص اس کراچی کو آن کرنے کے لیے تیار نہیں ہے. سیاستدان دعوے اور وعدے تو کر رہے, لیکن اس کراچی کو دیکھنے کے لیے یا اس کی بزنس کو سمجھنے کے لیے یا بزنس کمیونٹی کو سپورٹ کرنے کے لیے کوئی تیار نہیں ہے. اچھا بلال حسن, آپ کی طرف آنا چاہیں گے, اور ایک چیز میں بھی سمجھنا چاہوں گی, اور یقیناً بہت سارے لوگوں کے ذہن میں کنفیوژنس پیدا ہوتی ہوں گی, کیونکہ جس طرح سے ہمیں ہر بجٹ کے بعد تاجر برادری جو ہے وہ خاصی کنفیوژن کا شکار نظر آتی ہے, اور خاص کر کے جو تحفظات ہیں جن کا اظہار کیا جاتا ہے کہ ہر شخص کے لیے کوئی نہ کوئی اس میں بینیفٹ کے بجائے لاسز زیادہ نظر آئیں. لیکن دوسری طرف جب ہم دیکھتے ہیں کہ اگر اس کا دوسرا رخ اگر دیکھا جائے, ایئر کراچی لانچ ہونے جا رہی ہے, تاجر برادری کہتی ہے کہ آپ ہمیں اگر سپورٹ کریں تو IMF کا تمام قرض ہم اتار دیں گے. اتنی اسٹرانگ کمیونٹی ہے, تو آپ کچھ نہ کچھ تو بینیفٹس لے رہے ہیں نا اپنی تجارت کے ذریعے, اپنی صنعتوں کے ذریعے. اسی ملک سے آپ نے یہ تمام تر ریونیو جنریٹ کیا ہے, تو آخر پھر شکایات کا انبار کیوں ہے جب یہ تمام تر ایشوز سالو ہو سکتے ہیں؟ بہت اچھا سوال کیا, یہ بات کرنے والا بھی تھا جو آپ نے سوال کر دیا. دیکھیے سمین, سب سے پہلے تو شکریہ کہ آپ نے مجھے موقع دیا. سمین بات یہ ہے کہ ابھی یہ شیخ صاحب نے پہلی بات بتا دیں کہ انہوں نے کہا کہ پیٹرول کی قیمت بڑھا دی, لیوی بڑھا دی, کاربن ٹیکس لگا دی, ٹھیک ہے جی اوکے. لیکن ایک جانب جو آپ پازیٹیو چیز بھی دیکھیں کہ پرائم منسٹر نے یہ اعلان کیا تھا کہ میں پیٹرول کی قیمتوں کو کم نہیں کروں گا, جو اس کا فرق آئے گا میں بلوچستان, گوادر اور کراچی اور خزدار ہائی وے بناؤں گا, میں اس میں اسپینڈ کروں گا. اگر ان کی نیک نیتی ہے کہ یہاں پر انہوں نے پیسے کم نہیں کیے اور وہ پیسہ وہاں چلا جائے, لگتا ہے تو میں آئی تھنک سو کہ اچھی بات ہے نا, ٹھیک ہے. اب رہی بات, آپ نے ایئر کراچی کی بات کی, بات یہ ہے کہ نیچرلی جو میر صاحب بات کر رہے ہیں اور شیخ صاحب بات کر رہے ہیں, یہ بات بہت اچھی ہے کہ حکومت نے ہمارے لوکل صنعت کار اور تاجروں کو اعتماد دیے ہی نہیں. اڑان پاکستان کا تذکرہ کیا پرائم منسٹر نے کہ اڑان پاکستان ہوگی, بجلی ہم نے 30 روپے کر دی, فلاں ہو گیا. تیسرے دن گیس کی قیمت بڑھا دی. ٹیکسٹائل سیکٹر نے مجھے فون کیا کہ آپ یہ خبر چلائیں کہ اڑان پاکستان میں آپ نے اعلان کیا, تیسرے دن گیس کی قیمت بڑھا دی, تو ہماری بھی کاسٹ آف ڈوئنگ بڑھ گئی نا. تو کاسٹ آف ڈوئنگ جب بڑھ جائے گی تو ہاؤ اٹس پاسبل کہ خطے کے دیگر ممالک سے جو ہے ہم کمپیٹ کر سکیں. ایئر سیال آیا آپ کے یہاں, ایئر سیال آیا, ایئر ایشیا آیا, ٹھیک ہے جی, جنا آیا, چل رہے ہیں نا لوکل, چلا رہے ہیں. ایئر کراچی بھی آ جائے گا. اسٹیل مل ہے, PIA ہے, بشلٹن فیکٹری ہے, اس کے علاوہ اور بھی بہت سارے ادارے ہیں. لوکل جو ہمارے صنعتکار اور تاجر ہیں وہ ایک کنسورشیم بنا کے لینا چاہتے ہیں, بٹ وہ اس سے خوفزدہ رہتے ہیں کہ ہمارے جو لوکل جو ادارے ہیں, خاص طور پہ FBR ہے یا نیب کا ادارہ ہے, وہ ان میں کہیں نہ کہیں کوئی ایسی لکونہ آ جائے گا کہ پتہ چلا جناب کہ شیخ صاحب کو اٹھا لیا, اور پتہ لگا جناب کہ میر صاحب کو اٹھا لیا, انویسٹرز کے پیچھے لگ ان کے پیچھے جائے. مسئلہ کیا ہے فورن ڈائٹ کا کہ ہمارے ہاں جب ایک گورا آتا ہے نا تو اس سے سارے کے سارے نا ہاتھ باندھ کے مل رہے ہوتے ہیں, ٹھیک ہے جی. ایک معمولی قسم کا بھی آئے گا نا, آپ ٹی ڈیپ کے دیکھ لیں, ایگزیبیشن ہوتی ہے, آپ تو جاتی نہیں ہے نا, ٹی ڈیپ کی ایگزیبیشن ہوتی ہے, اس میں جو انویسٹر کو لے کر آتے ہیں, ٹی ڈیپ ان کے ہوائی جہاز کا ٹکٹ دیتی ہے, ہوٹل کا کرایہ دیتی ہے, TADA دیتی ہے, اس کے بعد وہ لے کر آتے ہیں اور اس کے سامنے ایسے کھڑے ہوئے ہوتے ہیں جیسے کہ اس سے بڑا کوئی انویسٹر ہی نہیں. ہماری مینٹلٹی ہے یہ. ہمارے یہاں دیکھیں عارف حبیب گروپ ہے, ہمارے یہاں کل کریم ڈیڈی والے ہیں, ہمارے یہاں لکی گروپ ہے, ہمارے کیا بڑے بڑے گروپ ہیں, بلکہ میر صاحب تو آدم جی گروپ تھے. یہ مطلب کہ وہ گروپ ہیں جو کو پاکستان کا سارا کچھ کر سکتے ہیں. لاسٹ ٹائم آپ کے فورن ایکسچینج کے بستان صاحب کی میرے پاس فون آیا, کہنے لگا یار یہ خبر لگاؤ. وہ خبر لگاؤ, شیخ صاحب نے یہ بات کی کہ ہم حکومت پاکستان کو یہ کہنا چاہتے ہیں کہ آپ ہمیں ایک موقع دیں, ہم پورے پاکستان کا قرضہ اتار دیں گے. یہ بات کہی تھی انہوں نے, کی تھی نا. تو مجھے بتائیں نا کہ جیسے کہ لوگ کہتے ہیں نا کہ جناب علی کہ یہ خراب وہ خراب ہونا, تاجروں میں 10 قسم کی برائیاں ہوں گی. یہ 10 قسم کے مطلب یہ کہ یہ انڈر انوائسنگ میں بھی ہوں گے, یہ اسمگلنگ بھی کرتے ہوں گے, یہ ٹیکس کی چوری بھی کرتے ہوں گے. مجھے ایک بات بتائیں کہ یہ ٹیکس کی چوری اگر کوئی کر رہا ہے تو اس کا رستہ کون دکھا رہا ہے؟
ठीक है ना। स्मगलिंग अगर पेट्रोल हो रही है तो पकड़ने वाला आंखें बंद करके क्यों बैठा है? कुछ शुरुआत तो हमारे इदारे हो गए ना। तो इन अदारों ने आज तक हमारे जो लोकल इन्वेस्टर्स हैं इनको एतमाद ही नहीं दिया। बहरिया टाउन का हशर देख लिया आपने? दुनिया में सबसे अच्छी जो एशिया में हाउसिंग स्कीम थी उसको बहरिया टाउन को दिया था। क्या हशर वो उसका? इसके अलावा आप मुख्तलिफ चीजें देख लें। तो मेरा अपना जाती राय ये है कि हुकूमत को हमारे मकामी इन्वेस्टर्स को एतमाद देना पड़ेगा। आप कंसोर्शियम, वो कहते हैं कंसोर्शियम बना के हम पीआईए भी खरीद सकते हैं, स्टील मिल भी खरीद सकते हैं, लेकिन कोई सुनता ही नहीं है उन्हें। तो कौन है जिम्मेदार? सही। अच्छा, और जितना बेहतर ये हो सकेगा उतना फायदा हमारे कौमी खजाने को होगा, क्योंकि पीआईए का तो हर गुजरते दिन के साथ आप फॉरेन इन्वेस्टर का इंतजार कर रहे हैं। हाँ, वो और क्यों आएगा आपके पास? प्राइवेटाइजेशन की इतने कोशिश सारे में नाकामी हुई हुकूमत, इतना सारा कर्जा। ये भी बताइए कि अगर ताजिरों पर के एतमाद को कोई बहाल नहीं करता हाँ। अपने इक़दामात जी, से, तो उसकी वजह तो उसकी कुछ रीजन क्या है? मैं इसी की तरफ आना चाह रही थी। और उसकी रीजन आप बताइए हाँ, उससे क्या? उसकी रीजन ये देखिए, सिंपल सी बात है कि मफादात है, मफादात का टकराव है, मफादात का टकराव है। सिंपल सी बात ये है कि हमारे बहुत सारे इदारे खुद कारोबार कर रहे हैं मौजूद के साथ, बहुत खुद कारोबार कर रहे हैं। अभी कुछ पिछले प्रोग्राम में भी सोने पे बात हो रही थी कि सोना जो है वो इतना ऐसी चीज है कि अमीर, गरीब, फकीर, बादशाह सब खरीदता है ना किसी न किसी मौके पे ना। अब उसकी इंपोर्ट पे उन्होंने पाबंदी लगा दी, एक्सपोर्ट पे पाबंदी लगा दी। वाई? तो कहने का मकसद ये है कि मैं खुल के नहीं, आप बेहतर समझते हो, मेरे देखने वाले भी बेहतर खुल के कहिए। देखिए कि कुछ ना कुछ लोग जो ये मफादात का टकराव बताइए, ये जो शब खून मारते हैं जी, ये कस्टम वाले जो ताले तोड़ देते हैं, रात की तारीकी पे ताले तोड़ के बिल्कुल माल बिल्कुल वो ज्यादा माल आता कहाँ से है? फिर? जिन सरहदों से गुजर के आता है, मैं यही तो कह रहा हूँ वहाँ आपसे कि रोकथाम के जिम्मेदारान कौन लोग हैं? कौन लोग? कोई पूछता है? पेट्रोल जो स्मगल होकर हमने कराची पूछा में एक शेयर लगा दफा रहा कस्टम कौन के है अफसरान से, जिम्मेदार? उन्होंने कहा ये हमारा काम उसको नहीं तो है वो कि कहते माल थे कि आता बहुत है। सारे लोगों का छोटे मोटे मकामी रोजगार है, रोजगार वाबस्ता है, तो रोजगार अगर उसको पकड़ में लाना शुरू कर तो देंगे। ये है। आमिर साहब उसका आपकी क्या? तरफ आते हैं कि अब जी लोकल इन्वेस्टर्स को एम्पावर करने की बात हो रही है, ज़ाहिर है इकोनॉमी चला सकते हैं लोकल इन्वेस्टर। जब जो कंसोर्शियम बनाने की बात कर रहे हैं, पीआईए तक लेने की अगर वो बात कर रहे हैं, तो पोटेंशियल तो है, फिर क्यों गवर्नमेंट नज़रअंदाज कर रही है और मुसलसल नज़रअंदाज कर रही है? सियासी रिश्वत। ये जो स्टील मिल में मुलाजमीन है, इतने मुलाजमीन की जरूरत है स्टील मिल को? क्या पीआईए को इतने मुलाजमीन की जरूरत है जितने वहाँ पे काम, इतने जहाज हैं हमारे पास है? सवाल ये कि सियासी रिश्वत के तौर पे वहाँ पे मुलाजमतें दी गई हैं उनको, उनका क्या करेंगे? वोट कहाँ से लेंगे? वोट किससे लेंगे? सही बात। मैंने आपसे पहले भी कहा था कि ये जो सरकारी अफसर ये मुलाजमीन की तनख्वाहें बढ़ाते हैं, ये तनख्वाहें नहीं बढ़ा रहे होते, ये सियासी रिश्वत दे रहे होते उन्हें कि भाई अगली दफा भी मुझे वोट देना। अच्छा, हर एक जमात दूसरी जमात से आगे बढ़ के कर रही होती है। मेरा देखिए, मैं बिल्कुल एक छोटा सा एक स्टूडेंट हूँ, मेरा ही कहना है कि आप तनख्वाहें बढ़ाएंगे महंगाई बढ़ेगी। तनख्वाह बढ़ाने का मतलब है आप महंगाई बढ़ा रहे हैं, क्योंकि जितनी आप कुव्वत खरीद बढ़ाते जाएंगे आप उतनी जो है ना चीज़ें महंगी होती जाएंगी, आप उसको कंट्रोल नहीं कर सकते। फिर हमारे यहाँ जैसे अभी देखिए चीनी पे आपने जब सब्सिडी दी, कीमत कम की, फिर भी रेट वही का वही 85 रुपये था, 100 रुपये किलो मिल रही थी, 280 रुपए किलो हलवा मिलता था। जी हाँ, अब चीनी मिल रही है। अब चीनी मिल रही है उतने में, तो अब आप अंदाजा। भाई 200 अच्छा, और बड़े मजे की बात है कि हलवा मिल रहा है। हम ज़रूरी मुल्क हैं, गन्ना हम पैदा करते हैं, कपास हम पैदा करते हैं, गंदम हम पैदा करते हैं, अल्लाह के फजल करम से 100 रुपये में बाहर बेच देते हैं, 200 रुपये में खरीद के ले आते हैं। ऐसा ही ये कौन लोग कर रहे हैं? हुक्मरान कर रहे हैं ना सर। अच्छा, दूसरी अभी जो सबसे इम्पोर्टेंट बात है वो है मकामी इन्वेस्टर का तहफ़्फ़ुज़। अब FBR को आपने गन दे दिया, डंडा दे दिया, जाओ मारते जाओ, कैसे एतमाद आएगा? वो क्यों अपना पैसा, मीर साहब क्यों अपना पैसा लगाएंगे जब उन्हें पता है कि मैंने पैसा लगाया, उन्होंने आके जनाब का अच्छा ये घर में बैठे हुए इनकी दुकान तोड़ी और सामान निकाल लिया वहां से। भाई कहीं चेक एंड बैलेंस हो? किस दुनिया में किस जगह पे ऐसा होता है? हम ये नहीं कहते कि आप टैक्स ना लें, टैक्स देना चाहते हैं वो, लेकिन टैक्स कोई नाम होगा टैक्स का? ये फर्दर टैक्स क्या नाम है? एक्स्ट्रा टैक्स क्या नाम है? ऐसा बिलों में देखिए ना कि भाई एक्स्ट्रा टैक्स लगा दिया, फिर फर्दर टैक्स लगा दिया, एडजस्टमेंट अलग-अलग नाम से लगी हुई होती है। टैक्सेस इतने टैक्स। अच्छा, हमारी बदकिस्मती देखिए ना, अब आप जैसे कह रहे हैं कि मकामी लोग, मकामी मुझे बताइए किसान का क्या हाल हुआ है?
अरे वो पिछले साल 29 गंदम का क्या हाल हुआ ईंटें गिर गई यार। रोडों पे गंदम पड़ी हुई थी, बड़ी भी है। और हमारी गंदम खरीदने पूरी वाला दुनिया में नंबर 1 है ना। नंबर 1। हमारी बदकिस्मती है कि हमारे हुक्मरान जो है ना बेहिस। बेहिस किस्म के लोग हैं। उसके बाद अब आप देखिए हमारी कपास का वो हाल हुआ है कि कपास जो है वो 4000 टन में कोई लेने के लिए तैयार नहीं था। पिछले साल मैंने सिंध का दौरा किया है, लोग आंसुओं से रो रहे थे। मुझे बताइए जुल्म नहीं है? गन्ना वो तैयार करता है, पूरे साल फसल लगाता है, वो ट्रॉलियाँ लेके खड़े हुए महीनों उनका नंबर नहीं आ रहा, उनके रेट नहीं दे रहे गन्ने के। मुझे बताइए जब आप किसी को तहफ़्फ़ुज़ देंगे नहीं तो करेगा क्या वो? इसी तरह बिजनेस आप कहते हैं कि ताजिर चोर हैं, तो ये 1200 अरब रुपए आपने इस साल जो टारगेट किया कहाँ से लिया? और ये अगले साल का जो आप दावा कर रहे हैं 1450 अरब रुपए लेने का, वो किससे लेंगे? वो आप हमें भी तो टैक्स लगा रहे हैं और फिर हमें चोर भी कहते हैं आप साथ साथ। और फिर उसके वो साथ मान टैक्स भी रेट भी नहीं बढ़ा रहे। हो रहा है, लेकिन मुझे ब्रेक के लिए कंटिन्यू कहा जा रहा है, तो ब्रेक ले लेते हैं, एक शॉर्ट ब्रेक, और ब्रेक के बाद वापस आएंगे तो गुफ्तगू का सिलसिला यहीं से जोड़ेंगे। हमारे साथ रहिए। स्टे विद अस। वेलकम बैक। आपको बजट ट्रांसमिशन में एक बार फिर खुश आमदीद कहेंगे। और ब्रेक से कबल कुछ हम बात कर रहे थे फॉरेन इन्वेस्टमेंट और लोकल इन्वेस्टर्स को कितना हम जो है वो कॉन्फिडेंस दे सकते हैं या कितना उसको तहफ़्फ़ुज़ फराहम किया जा सकता है, इस पर बात कर रहे हैं। साथ साथ अतीक साहब, कुछ हम इस वक्त बात करते हैं एक्सपोर्ट्स के हवाले से कि जी 7000 जो टैरिफ्स हैं उसमें से 4000 टैरिफ लाइन से कस्टम्स ड्यूटी ख़त्म करने का जो डिसीजन है, इससे क्या असर पड़ेगा? जो आपकी एक्सपोर्ट्स हैं, क्या वो उससे कोई बेनिफिट्स ले सकती हैं? देखिए, हम अक्सर ख़ित्ते में दीगर ममालिक से भी बहुत कुछ सीखते हैं। मैं आपको एक मिसाल दूँ कि जब पाकिस्तान और भारत के बीच ज़िया-उल हक़ के दौरे हुकूमत में ट्रेडिंग शुरू हुई, तो भारत ने जंगी बुनियाद पर अपने एक्सपोर्टर्स को सपोर्ट किया और उन्होंने इस चीज़ का पता लगाया कौन सी चीज़ों की पाकिस्तान में कॉस्ट क्या है, तो उस हद तक कम करने के लिए उन्होंने अपने इंडस्ट्रियलिस्ट को उस पर जो भी सहूलत दे सकते थे, जो हेल्प कर सकते थे, उन्होंने उनको सब्सिडाइज किया या जो भी तरीक़ेकार, जिसके बाद 1 या 2 साल के बाद जो डेफिसिट्स थे वो हमारे ख़िलाफ़ गए और फिर वो तिजारत बंद करना पड़ी, क्योंकि फिर बहुत कुछ स्मगल्ड हो के भी आने लगा। तो मैं एक बात ही कहता हूँ कि जिस तरह बहुत सारी बातें हैं मुल्क को इस बहरान से निकालने के लिए लाजिम है कि एक्सपोर्टर्स को ज़्यादा से ज़्यादा सहूलतें दी जाएं। यहाँ तक कि जैसे ट्रेड फ्री जोन्स बनाए गए, आपको याद होगा, उसका मकसद भी यही था कि इन्हें हर तरह की टैक्सेस से आज़ाद किया जाए ताकि ये मुल्क के लिए ज़्यादा से ज़्यादा ज़रिए मुबादला लाए। लेकिन वही जो हमारे मुल्क में बद इंतज़ामी होती है उसका वो शिकार हुए। कितने लोग, मुझे याद है कि वो बैरून मुल्क में उन्होंने मुकामी इंडस्ट्रीज़ कायम की और वहीं ट्रेड फ्री जोन में मैं खुद चंद फैक्ट्रीज़ का विज़िट किया जो मुख्तलिफ ममालिक, यूरोप से कुछ कंपनीज थी जिन्होंने वहाँ अपनी फैक्ट्रीज़ कायम की। लेकिन आज ये देखकर दिल डूबता है कि हम तो खुद डरते हैं पैसा लगाने में। बाहर एक तासुर चला गया है बड़ा गलत कि जो कोई भी बैरूनी सरमाया लेकर पाकिस्तान आएगा वो महफूज नहीं है। ये इंतहाई मोहलिक ये तासुर है, ये नहीं होना चाहिए। अब हुकूमत को क्या क्या मशवरा दें? मिसाल के तौर पर बजट पे बात करते हैं तो आपने सारा जोर टैक्स कलेक्शन पे दिया, बहुत सारे अहदाफ आपने सामने रख दिए कि ये टैक्स कलेक्ट करना है, इस शोबे से इतना लेना, लेकिन आपने बिजनेस सपोर्ट कोई प्रोग्राम नहीं दिया। जब फसल ज़्यादा आपको चाहिए तो खेत में आपको उसको फर्टिलाइज भी करना है, पानी भी देना है, फ्यूमिगेट भी करना है, आपको फसल की हिफाजत करनी है। लेकिन अगर आप कहीं कि उसे हवाओं की नज़र कर दें, उसे जानवरों की नज़र कर दें, सूखता है तो सूख जाए, पानी भी नहीं देना, फसल चोखी चाहिए, ऐसा नहीं होगा। हमारे यहाँ पॉलिसीज़ में कम से कम ये फ़र्क तो होना। अच्छा, अब एंटी ट्रेड जो एनवायरनमेंट है, कराची की मैं बात करता हूँ, अब देखिए कारोबार चलेगा तो टैक्सेबल हम अपने बिजनेस को बनाएंगे। साउथ एशिया में आप उंगलियों पे गिन लें कि जिन जिन ममालिक ने तरक्की की, बदकिस्मती इसमें 2-4 ही ऐसे हैं जो तरक्की
جو پیچھے کی طرف جا رہے ہیں. افغانستان آگے نکل گیا, بنگلہ دیش آگے نکل گیا, ٹھیک ہے نا, سری لنکا کو دیکھ رہے ہیں. ان تمام ممالک میں ایک چیز جو نمایاں ہے وہ ہے توانائی کے بحران کو انہوں نے ختم کیا. سب نے بجلی کو کم قیمت اور ضرورت کے مطابق فراہمی اس کی یقینی بنائی. تو آج دیکھیں ان کی مصنوعات دنیا میں مقابلہ بھی کر رہی ہیں. ہمارے یہاں رونا ہی یہی ہے, فیکٹریز کے آنرز روتے ہیں, پانی نہیں ہے, بجلی نہیں ہے, گیس نہیں ہے, اس کے علاوہ ٹیکسز کا بوجھ ہے, بہت ساری اس طرح کی تکالیف ہیں کہ انڈسٹریز جو تقریباً 40-50% کا بند ہو جانا. اب آئے مارکیٹ کی طرف 85% مارکیٹ ہے اندھیرے میں ڈوب جاتی ہے. وہ جو کاروبار کا وقت ہوتا ہے, ایک تو موسم گرم ہے, خریدار بھی ٹھنڈے ٹائم پہ عصر کے بعد نکلتا ہے باہر, اور مارکیٹیں اندھیرے میں ڈوب جاتی ہیں. تو جب آپ ایک سپورٹ نہیں کریں گے تجارت کو, انفراسٹرکچر نہیں ہے, بجلی نہیں ہے, پانی نہیں ہے, گٹر ابل رہے ہیں, سڑکیں ٹوٹی ہوئی ہیں, تو کیا کاروبار کریں گے؟ بالکل ٹھیک. یہی سبب ہے کہ کراچی جیسا بزنس ہب, نہ یہ بزنس ہب رہا, نہ یہ عروس البلاد رہا, نہ یہ روشنیوں کا شہر رہا, آج ایک پرآشوب شہر ہے. جو کہتے ہیں نا کہ دلی جو ایک شہر تھا عالم میں بے مثال, ہم رہنے والے ہیں اسی اجڑے دیار کے. تو پھر وہی بات ہے کہ میں تو پیدا یہیں پر ہوا, وہی کہوں گا کہ کراچی جو ایک شہر تھا عالم میں بے مثال, تو آج کراچی کو میں نے اپنے سامنے کیا سے کیا, وہ جو کہتے ہیں ایک زمانے میں جولب کراچی مجھ کمائیاں, جو دبئی کا کنسیپٹ تھا کہ چلے یار یہاں تو یہاں سے نکلے کچھ پیسے, اور لوگوں نے گھر بھی بنائے. اچھا, آپ کی اسی پوائنٹ کو آگے لے کے چلیں گے, دبئی والا کانسیپٹ کہ جی وہ جو فورن انویسٹمنٹ کا ایک کانسیپٹ تھا کہ جی فورن انویسٹمنٹ کے تھرو کیا جائے, اور اگر وہ بھی نہیں کیا جائے تو بلال حسن اوورسیز پاکستانیوں کو بڑا سبز باغ دکھایا گیا. ابھی لاسٹ کچھ ڈیز میں کانفرنس ہوئی جی اوورسیز حوالے سے, جو بھی پاکستانی ہیں ان کو بڑا کانفیڈنس دیا گیا, آپ انویسٹمنٹ لے کے آئیے, آپ یہاں پہ کاروبار کیجئے, آپ کام کیجئے, آپ کو بہت کچھ مراعات دی جائیں گی, یہ وہ. اور بہت سارے اس میں سے ایسے ہیں انہوں نے یقین دہانی بھی کروائی کہ وہ ضرور ایسا کریں, کیونکہ ریمیٹنسز بھی ہم یہ دیکھتے ہیں کہ ہر گزشتہ سال کے نسبت موجودہ جو دور چلتا ہے اس میں بہت زیادہ اضافہ ہوتا ہے. تو یہ توقع کی جاتی ہے حکومتی سطح پہ کہ شاید اوورسیز پاکستانی بڑا کردار ادا کر سکتے ہیں پاکستان کی اکانومی کو بحال کرنے میں. ایسا ممکن ہے؟ دیکھیے جی ممکن تو ہے, لیکن ممکن اس وقت تک ہے کہ جیسے ابھی آپ کا امریکہ سے جب ڈونلڈ ٹرمپ صاحب آئے تو انہوں نے غیر قانونی تارکین وطن کو اور دوسرے جو ایلیگل تھے ان کو انہوں نے ڈیپورٹ کرنا شروع کر دیا. سعودی عرب نے آپ کو دھمکی دی کہ آپ نے یہ کیا تو ہم آپ کے کر دیں گے. یو ای نے کہا کہ جناب علی یہاں پاکستانی پہ ویزے بھی پابندی لگا دی کہ جناب علی کہ آپ کے لوگ یہاں کرپشن میں ملوث ہیں. اب بات یہ ہے کہ اگر لاکھوں وہ بندے واپس آنا شروع ہو گئے پاکستان کے اندر تو ریمیٹنس کہاں گیا؟ یہ کوئی پائیدار حل نہیں ہے. یہ پائیدار حل یہ اب آج دیکھیں آج کی نیوز ہے کہ 67% آپ کی ترسیلات زر میں اضافہ ہوا مئی کے مہینے میں کہ لوگوں نے بھیجا. لیکن کیوں بھیجا؟ کہ عید الاضحیٰ کا دن تھے, عید الاضحیٰ کے دن تھے, لوگوں نے قربانی کے لیے اپنے گھروں پہ جو پیسے بھیجے تو وہ زیادہ ہو گئے. لیکن یہ مستقل حل نہیں ہے. آپ کو ہر حالت میں ملک کو ایکسپورٹ اورینٹڈ ملک بنانا پڑے گا. اور آپ ہاں اب آپ کی ایکسپورٹ کیا ہے؟ ٹیکسٹائل. اس کے علاوہ بھاری نہیں نکلتے. اچھا ایک چیز اور ہے, آپ کریکٹ می اف آئی ایم رانگ, کہ جتنا ہم سہولیات دے رہے ہیں ان کو باہر اوورسیز رہنے والوں کو, اگر شاید یہی ہم اپنے لوکل انویسٹرز کے لیے کریں تو شاید ان سے زیادہ ریمیٹنس سے زیادہ ریونیو جنریٹ کر لیں. ریمیٹنس کا مطلب یہ ڈالر کی کاسٹ ہوتی ہے نا. اب 282 روپے کا ڈالر ہے. اب پاکستان کے روپیہ جو 282 روپے کا ایک ڈالر ہے تو اس کی کرنسی کہیں بھی زیادہ ہوئی, یورو کی قیمت زیادہ ہوئی. آپ پاؤنڈ پہ چلے جائیں تو تقریباً 350-400 روپے کا پاؤنڈ ہے. تو یہ فرق پڑتا ہے ریمیٹنس کے, لوگ جاتے ہیں اور بھیجتے ہیں. لیکن اگر کل کو انہوں نے آپ کے ملک کے شہری کو نکالنا شروع کر دیا تو کیا کریں گے آپ؟ کچھ بھی نہیں کر سکتے. آپ کو جس سے امیر صاحب نے کہا, شیخ صاحب نے کہا, عامر شیخ صاحب نے کہا, آپ کو ایکسپورٹ بننا پڑے گا. ایکسپورٹ کے لیے آپ کو دیگر طریقوں میں, جیسے مائن منرلز کی بات کی انہوں نے, آپ یقین کریں کہ $100 ارب کی آپ کی اکنومی ہے صرف مائن اینڈ منرل میں. آپ کیا کر رہے ہیں؟ ریکوٹک دے دیا آپ نے دوسرے کو, وہ وہاں سے اٹھا کے لے کے جا رہے ہیں, آپ کے پلے کچھ بھی نہیں آ رہا. قیمتی پتھر سوات کے وہ چائنا اٹھا کے لے کے جا رہا ہے.
रॉ मटेरियल, नमक, जो ब्राउन गुलाबी नमक, आप रॉ मटेरियल इंडिया भेज रहे हैं, आप फिनिश आइटम नहीं भेज रहे। इसमें कसूर हमारे को ताजरों का भी है, इसमें कसूर हमारे ताजरों का भी है। हमारे ताजर नेचुरली मेहनत से घबराते हैं, इन्हीं वजह से FBR ये वो कहते हैं ट्रेडिंग करो, बाहर से कपड़ा मंगाओ बेच दो, बाहर से ये चीज मंगाओ बेच दो, मोबाइल फोन बाहर से मंगाओ, मैन्युफैक्चरिंग ना करनी पड़े। हाँ, ये मोबाइल फोन की क्या हैसियत है, ये क्यों नहीं हो सकती मैन्युफैक्चरिंग? इतने बड़े बड़े इंडस्ट्रीज हैं, वो डरते हैं इदारों से। आपकी EOBI है, BR है, ये है वो है, और फिर अभी जैसे कहा कि दुकान के ताले तोड़े उन्होंने माल निकाल लिया। तो कहने का मकसद ये है कि आप नहीं, इनको इत्मीनान देना पड़ेगा आपको, इसकी वजह से सारा कुछ होता है। और गवर्नमेंट को रोल प्ले करना पड़ेगा कि इन्वेस्टमेंट वो गवर्नमेंट लेकर आए जिससे हमारी एक्सपोर्ट्स में इजाफा इनका हो। इलेक्ट्रॉनिक्स का कारोबार है, इलेक्ट्रॉनिक्स की चीज देते हैं ना। अब आप इलेक्ट्रॉनिक्स में शेख साहब आपके 80% चीज तो बाहर से ही आती है। बिल्कुल चाइना से। हाँ, क्या हो गया, मैंने आप फ्रिज नहीं बना सकते पाकिस्तान में? बना सकते हैं ना। अब हमारे यहाँ भी कुछ ताजिर भी जो है माशाल्लाह, नाराज नहीं हो ना भैया, हमने इसराइल और फिलिस्तीन के चक्कर में बाइकाट कर दिया, ये माल नहीं खरीदना, इसराइली है, ये अमेरिकी है, फला है। क्या हुआ, हमारे लोकल कंपनी में जैसे मिनरल वाटर है, आपने बाहर की कंपनी के जो है बाइकाट कर दिया, अब हमारी लोकल कंपनी आ गई, उसने कॉस्ट 5 रुपये और ऊपर कर दिया। बिल्कुल ये हमारी बदकिस्मती है। हाँ, आप यकीन करिएगा वो अगर 50 रुपए की 300 ml की बोतल मिल रही थी ना, नेस्ले तो और लोकल इकोसिना आपको के मिलेगी रेटों से भी ऊपर हो गई बात। ऊपर रेट करे। मुझे बताइए, जब आप हमारी लोकल तो कौम सस्ती इस होनी तरफ आ चाहिए रही ना है, आपकी, तो इसमें कुछ हमारे ताजरों का मैन्युफैक्चरिंग भी, है जो नाजायज मुनाफाखोरी में कुछ लोग मुलविस हैं, इस बात को कोई शक जलाल भाई नहीं। सीधी बात कीजिए, मुकामी बेशतर जो ताजिर हैं, इनका क्या किरदार है रमजान मुबारक में? आप देख सकते हो। अरे यार, मैंने ईद उल शेख अज़हा साहब, में देख मैं सकते बताऊं, हो। माह रबीउल अव्वल अभी में इन्होंने जो जुलूस में मवेशियों की एक्सपायरी जो है ना, एक्सपायरी चिप्स और दूसरी चीजें बांटते में मैंने पकड़ा है। मैंने तो दिन में एक बात गई थी कि हमारे यहाँ तो सीजन लगता है, हाँ, पूरी दुनिया में क्रिसमस हो आती है तो वो सस्ता कर रहे थे, सस्ता हमारे कर तो कहते हैं लोग यूरोप सीजन में आ फिर रहा है। हुकूमतें भी उसी चरण में हैं, हाँ, जिस मैं- चरण पे ताजिर और आवाम है। अब मैं आम है। यूरोप में गया हूँ। अब देखिए, अगर मैं तमाम चीजें अगर वहाँ अपना पे पर्स हमारी बदकिस्मती नोटों से भरा पर्स आपकी जेब में रखवा दूं, तो आप इतरा के चौड़े होके चलेंगे क्या? बिल्कुल। मेरे को इतने पैसे, हाँ, ये जो फॉरेन रेमिटेंस हमारे जो लोग भेजते हैं, हाँ। इस पर हुकूमत चौड़ी होगी चौड़ी हो रही है, कि हमारे उनका पास पैसा लेकिन नहीं, foreign इनका reserves पैसा है। थोड़ी है ये। और हमारे जबकि रिजर्व एक में भी और सारा दूसरी लोन बात, है अभी सर। आपने फॉरेन इन्वेस्टर्स की बात की, ये सबसे खतरनाक इन्वेस्टमेंट है, इसलिए कि जिसकी बहुत सारी मिसालें, मैं के इलेक्ट्रिक की मिसाल देता हूँ, ये लूट खसूट के पैसा बाहर भेजते हैं। बिल्कुल। मुकामी इन्वेस्टर जितना कमाएगा वो पाकिस्तान यही में रखेगा। लगाएगा और मजीद अपने काम को बढ़ाएगा। इसलिए हुकूमत अगर संजीदगी से हमारी बात को समझे तो जो मुकामी इन्वेस्टर है उसको हौसला दे, उसके सर पे हाथ रखे। हमें फॉरेन इन्वेस्टमेंट की जरूरत नहीं मैंने है। आपसे कहा ना, ये फॉरेक्स में आपके बुस्तान, मलिक बुस्तान जी। जो एरिया है, तो उन्होंने कहा कि भाई आप हमें मौका दें, IMF का लोन उतार लोग देंगे। आगे को लोन उतार देंगे, क्यों नहीं देते आप उनको मौका? बात में ये ना, अब आप ये शेख साहब करते हैं इलेक्ट्रॉनिक का है, आप ये शेख साहब को आज कॉन्फिडेंस दें, आई थिंक सो तो 50% तो कम से कम 40% ये खुद लोकल अपनी मैन्युफैक्चरिंग शुरू कर देंगे। डॉलर्स कंपनी हमारे यहाँ अच्छा, तो है, फिर नाम- वही बात होगी ना शेख साहब, कि IMF की मंशा का बजट है, इसमें आप हुकूमत को बिल्कुल दोष दे ही नहीं 100% ऐसे ही है। जो IMF ने नहीं, कह दिया हुकूमत- उन्होंने करना है। बदकिस्मती है ना कि हुकूमत जो है ना वो IMF की बात को सुन रही है, हाँ। लेकिन हम अपने पैरों में नहीं देख रहे कि इस वक्त हमारी कौम जो है कहाँ खड़ी है। यहाँ 10 करोड़ से के करीब जो लोग हैं वो शरह गुर्बत की लकीर से जिंदगी नीचे बसर करने पे मजबूर हैं। उस मुल्क में वो IMF तो आपसे कह रहा है कि आप निचली सतह पे देखें, लेकिन ये हमारे हुक्मरान अपनी सियासत बचाने के लिए वो अपने आप को देख रहे हैं, कौम को नहीं देख रहे। वो तो कहते हैं जो आप कहेंगे वो करने के लिए तैयार है। वो जो आपसे चीज़ें मांगते हैं वो कहते हैं ना कि तमाम इनका डेटा दे दें। ये जो आपके गुजरा बैठे हुए हैं, आप देखें इनकी तनख्वाह की मरा तो देखें, कितने शाहाना खर्च हैं। कि हमारी बदकिस्मती है, इस मुल्क के अंदर 10 करोड़ लोग जो है वो शरह गुर्बत की लकीर में, और हमारे यहाँ शराफिया हमारे जो सियासतदान हैं उनको फुर्सत नहीं है अरबों रुपए की गाड़ियाँ परचेज करें। पूरी दुनिया में मुझे बताएं किसी को एक मैकेनिज्म, कोई एक जगह बता दें दुनिया में किसी कंट्री के अंदर कि 12 ग्रेड के अफसर को, 16 ग्रेड के अफसर को, 20 ग्रेड के अफसर को, 24 ग्रेड के अफसर को लैंड क्रूजर V8 जैसी गाड़ी APR वालों को कितनी गाड़ी है? 300 रुपए किलो टमाटर की कीमत पूछने के लिए 5 करोड़ की गाड़ी में जाते 5 हैं। करोड़ की गाड़ी में। अच्छा, APR को भी गाड़ी की इजाजत दी थी ना, जिसमें काफी हंगामा कल का हुआ। मैं आपको कल का 100 सीन गाड़ी। बताऊं पंजाब का, कि पंजाब से मैसेज चला कि जी भिंडी जो है 40 रुपए मन मंडी में मौजूद है, 1 कोई रुपए लेने किलो। वाला नहीं है। 1 रुपए किलो भी कोई नहीं ले ये रहा। बताइए, ये कल की रिपोर्ट दे रहा हूँ मैं आपको, जनूबी पंजाब की,
کہ 40 रुपए मन में भिंडी कोई लेने के लिए तैयार नहीं है। हमारी कितनी बदकिस्मती है इस मुल्क की कि हुक्मरान हमें कान आके खड़ा और हालांकि हुक्मरान को खुद खरीदना चाहिए जी। उनको खरीद के अपना कोई अपना अच्छा, साइलोज बनाना चाहिए। हमारी बदकिस्मती है कि बनाना हम तो चाहिए। हुक्मरान तब्दील भी नहीं कर सकते, ये एक और अलमिया है हमारा। ये भी अलमिया है। अच्छा, तो चले हम मैंडेट के जरिए इसको उठा के फेंक दें, ठीक। वो भी नहीं हम कर सकते। तो मिशन इसमें किससे मेरे कहे? एक चीज़ और कौन सा ऐड करेगा करूंगा फलाह? इसके अंदर कि हम मकसद ये है कि अभी एक बात की है अपना बिलाल भाई ने कि एक्सपोर्ट ओरिएंटेड बनाना है, एग्रीकल्चर ओरिएंटेड, इसको बिल्कुल उसको उसको तरक्की फाल देनी करना, उसको यानी बना है हमारा मुल्क लेकिन उसको फाल करना। अब एक्सपोर्ट ओरिएंटेड बनाना, अब जैसे भी उन्होंने बात की, हम एक ही बात करते हैं, कपड़ा जाएगा कपड़ा जाएगा कपड़ा है अपने वहाँ, उसमें हम देख ही नहीं रहे हैं कि हम और क्या क्या चीज़ें एक्सपोर्ट कर सकते हैं। देखिए इस वक्त AI का दौर है, नई मार्केट तलाश एक नहीं कर रहे हैं। जो है ना वो IT का दौर है। हमारा पड़ोसी वो 250 अरब डॉलर की एक्सपोर्ट कर रहा है सर IT में, और हमने टैक्स और हम उसके ऊपर टैक्स लगा रहे हैं, और हमारी इस वक्त 3.1 सोलर पे टैक्स लगा दिया। 3.1 डॉलर हमारी इस वक्त एक्सपोर्ट है टोटल। अच्छा, 400 मिलियन डॉलर हमारे बच्चे लेकर आए फ्रीलांस से। अब उनके साथ आपने क्या किया, आपने अपनी शार्क भेज दी ताकि अब वो जाके तार इंटरनेट काट की दें। तार कहाँ जाए। अब वो ये नहीं पता कि किस वजह से वो जो है ना वो हमारा इंटरनेट जो है ना स्लो हो जाता है, वो अपने ऑर्डर्स पूरे नहीं कर रहे, वहाँ से भी आप जो है ना सर। और मतलब कहने का ये है कि हम और तरफ देख ही नहीं रहे कि हम ये कपड़े बेचने के अलावा हम और क्या चीज़ें बाहर बेच सकते हैं। जिस तरह अभी ये बात हो रही है कि हम अपने मकामी लोगों को अगर इन्वेस्टर्स को मौका दें तो ये चीज़ें यहाँ बने और यहाँ से हम जो है ना बाहर भेजें। लेकिन बजाय मौके इसके के कि साथ साथ हमारे कुछ यहाँ उनको तो लेबर सहूलियात भी बहुत है। फराहम देखिए, करनी है ना। लेबर बहुत है। देखिए इस वक्त हमारी कॉस्ट में दूसरी- आ सकती है ये चीजें। कॉस्ट ऑफ प्रोडक्शन आपकी बढ़ गई है, सबसे ज्यादा है, जिसकी वजह से जी। आपके पास जो लेबर है चीपेस्ट लेबर है बिल्कुल। लेकिन आपका सबसे ज्यादा जो महंगा है वो बिजली। बिजली है, फिर सबसे उसके महंगे अलावा आपके जो मसलन ना गैस तवानाई के जो है, रिसोर्सेज है फिर वो वो सारे और टैक्सेस उसी है। तो बिजली वो तीन ही चीजें में जब बढ़ जाती है तो हम कहाँ मसाइल जाए? और मुश्किलात से मुश्किलात निकालना है। निकालना है। अच्छा, तो देखा कोई आपको निकाल- याद होगा, एक आपको बार याद बीच होगा, में- आपको थोड़ा सा पुराने रैप अप आदमी की हैं। तरफ चलेंगे। बिलाल हसन, बिल्कुल वक्त खत्म हो गया है तो हम चाहेंगे बहुत शुक्रिया अदा करें अपने मेहमानों का, हमारे साथ जनाब मौजूद थे शेख हबीब साहब, चेयरमैन है कराची सिंध ताजिर इत्तेहाद के साथ साथ सीनियर वाइस चेयरमैन भी हैं मरकज़ी तंजीम ताजरान पाकिस्तान के। बिलाल हसन भी हमारे साथ मौजूद थे और आमिर शेख भी हमारे साथ मौजूद थे। और जिस तरह से IT के ऊपर आपने बड़ा फोकस रखा है ना, बड़ी अच्छी एक चीज़ है क्योंकि IT के ऊपर और फिर AI की जिस तरह से हम हमारा बात कर रहे हैं, फ्यूचर यही है समीर, हमारा फ्यूचर यही है। अगर हम इस तरफ नहीं जाएंगे हमारे बच्चे बर्बाद हो जाएंगे। वो ये देखिए जो रेट क्राइम रेट बढ़ता है, जब आप उनको वो सहूलतें नहीं देंगे तो वो फिर नेगेटिव। अच्छा क्राइम भी तो इसी फील्ड में बहुत ज्यादा हो रहा है। रिसेंट तो बहुत हमारे सारे IT इस तरह के मुल्क से तो मूव कर रहे हैं। मूव कर रहे हैं सर, ब्रेन ड्रेन हो रहा है। आप हमें समझ अपनी ही नहीं skill रहे। का तो तो ब्रेन फायदा ही गेन भी नहीं तो कह रहे हैं हम, बिल्कुल ब्रेन हम- ड्रेन कह ही नहीं रहे, वो हम कह रहे हैं कि brain ब्रेन गेन हो रहा है। ब्रेन गेन कैसे हो रहा है भाई? आपके मुल्क से आपका दिमाग, आपका ज़हन तबका बाहर जा रहा है और आप अतीक पता नहीं साहब, क्या एक कर चीज़ रहे हैं। और इसको भी किस थी, तरह अभी का- बीच में एक बात हो रही थी कि इंडस्ट्रीज़ के लिए अगर बिजली की कीमत 9 सेंट पे ले आएँ तो 15-16 सेंट पे अभी गालिबन इंडस्ट्री को मिलती है, तो क्या उससे मसाइल हल हो सकते हैं, एक्सपोर्ट बढ़ सकती है? मैंने आपसे कहा ना कि देखें, मेरा जो यकीन और मेरा जो तज्जिया है, ये मुल्क जब भी बुहरान से बाहर निकलेगा, दो चीज़ों से ये छुटकारा पाएगा तो निकलेगा। पहली चीज़ सूदी निज़ाम मईशत, और दूसरा ये तवानाई का बहरान। तवानाई का बहरान। बिल्कुल सही कहा। बस इनसे निकल जाएं, आपके 90% मसाइल हल हो जाएंगे। और सर इस बजट में 50% रेवेन्यू हम सिर्फ सूद की अदायगी में इस वक्त देने जा रहे हैं। 100% आपने तकरीबन नहीं तो 9 से 10 हज़ार अरब रुपए जो हैं सिर्फ सूद पे देना आपने। और मुझे बताया कि माफ़ करे कि स्टेट बैंक में मैंने सवाल किया था गवर्नमेंट स्टेट बैंक से, मैंने शर्म आनी चाहिए। आप कहते हैं कि 2028 में सूद का खत्म हो जाएगा, पहले 2025 था, अब 2028 हो गया। फजलुर रहमान साहब ने 26वीं आनी तरमीम पे ये उन्होंने शर्त रखी थी। बात ये नहीं है, बात ये है कि हम जब वो कहते हैं ना कि अरे 11% शरई सूद हो गया, अरे मुबारक हो 10% हो गया, 9% हो गया, हमें शर्म आनी चाहिए। सर इससे बड़ी तो तकलीफ की शर्म बात आती है, है। अल्लाह का शुक्र अदा करते हैं कि हमारा IMF से बजट वो मंजूर हो गया, कर्जा मंजूर हो। और सर एक यानी ये हैरानकुन बात- कौन से मुल्क के बताइए, हुक्मरान हैं खुशी जो के साथ। अल्लाह का हलाकत- शुक्र अदा कर रहे हैं, वो सूद पे कर्जा ले रहे हैं। कि हमारी तबाही का एक और मैं उस वक्त ये कह रहा था, जो हमार हुआ। समीर बीच में गया, मैं ये कह रहा जी। था 2004 में और 2005 में अब्दुल्ला यूसुफ APR के चेयरमैन थे, ठीक है, मुशर्रफ का दौर था। सेल्फ असेसमेंट स्कीम लिख रहे थे कि आप अपनी ईमानदारी से आप भर दें, हम उसे एक्सेप्ट कर लेंगे। आपको पता है समीर
کہ تاریخ میں سب سے زیادہ ٹیکس جمع ہوا بالکل ایسے ہی تو بالکل 100% ہے نا اب یہ- ہر ایک کو وہ چور چور 100% کہہ کے ہر ایک آپ بات یہ جماعت آپ لگا بات کے یہ تو آپ ہاں نتیجہ APR حاصل والے نہیں کرتے۔ آپ صرف 2 محکمے بند کر دیں 1200 ارب ایک روپے آپ نے لے لیے اس کے بعد بھی آپ EOBI کہتے ہیں کہ یہ سب چور ہیں. بند کر دیں. یہ 2 محکمے آپ 1 سال کے لیے بند کر دیں APR EOBI اور سوشل 3 یہ بند کر دیں آپ دیکھیں آپ کی انڈسٹری گرو ہو جائے گی اور اسکیم دیکھیں میں اسکیم بجٹ پہ نکال دیں بہت بحث خود ہوتی ٹیکس ہے، بھرنے والی. خود سیلف بجٹ پہ بہت بحث ہوتی ہے اور ہر چینل پہ ہاں یہ ہونا چاہیے وہ. اب میں آپ کو ایک مائکروسکوپ میں بجٹ دکھاتا ہوں کہ آپ دیکھیے 17,000 سم تھنگ یہ کل بجٹ ہے آپ کا. 573 ٹھیک ہے 8,007 سود ہے، سود ہے 2,550 آپ کو دفاعی دفاع میں بجٹ ہے. دینا ہے، 6,800 آپ کا بجٹ ہے. ٹوٹل 6,800 کا بجٹ ہے. ڈیفیسٹ بجٹ ہے نا آپ کا آپ کا ڈیفیسٹ اور بجٹ اس ہے میں نا آپ نے 9,000 لوگوں کو بھی اب دینا آپ کو ہے. لینا ہے قرض، ڈیفیسٹ پہ تو ہے اور بجٹ نہیں وہ قرض کیا کریں گے جو آپ نے ترقیات کے لیے پیسے رکھے نا 1,000 ارب روپے جس میں 250 روپے تو انہوں نے بلوچستان دینے اب 750 ارب بچے گا نا وہ ترقیات کے کام کو کٹ لگا کے اور وہ دوسری وہ طرف جو منتقل کر دیں 16,000 وہ دوسری طرف منتقل کر 16,000 دیں یہ ہر سال ہے. یہی ہوتا ہے وہ حکومت نے بھی تو چلانا ہے نا. ہے گورنمنٹ ہے بات اور یہ ہے صوبوں کہ کو بھی دینا ہے NFC کی مد میں. NFC کے وہی مسئلے 16,000. دینا اب بات یہ ہے نا کہ سمپل سی بات تو یہ میں ہے یہ سوال کرتا ہوں اس پہ عوام کے لیے بچا گیا ہے. کچھ چوگا تلاش کریں. چلے جی آپ FBR کی طرف آتے ہیں SRB کی طرف کیوں نہیں آ رہے سینٹ ریونیو بورڈ وہ بھی تو ایک بہت بڑی مافیا ہے صحیح. سر بہت اس دفعہ شکریہ، بہت ٹارگیٹ شکریہ دیا ہے کہ آپ صوبے سے سرکار بات دیں کرنے 10,000 کا. روپے کا. شیروں کی بات گفتگو کا سنو تھوڑا سلسلہ اسی طرح سے چلتا رہے گا. ابھی بجٹ کے سیشنز مزید ہونے بھی ہیں اسمبلی میں، ابھی صوبائی اسمبلیز کے بھی بجٹ آنے ہیں تو یہ ڈسکشنز اسی طرح سے چلتے رہیں گے، ٹرانسمیشنز اسی طرح سے کنٹینیو رہیں گی لوگوں کی. اسی طرح سے ہم دیکھیں گے کہ جی اس کے اوپر اعتراضات بھی سامنے آتے رہیں گے، کچھ تحفظات کا اظہار کیا جاتا رہے گا. تنقید تو حکومت کے اوپر ہوتی ہی رہتی ہے لیکن اس میں اصلاحات کیا پیش کی جاتی ہیں یا کس طرح کی اصلاحات کو جو ہے وہ فالو کر کے چیزوں کو درست کیا جا سکتا ہے اس کو ہم دیکھیں گے. عتیق میر صاحب آپ کا بہت شکریہ، عامر شیخ صاحب، بلال حسن اور جناب شیخ حبیب صاحب آپ تمام مہمانوں کا بہت شکریہ. میں اور حسنین اجازت چاہیں گے بجٹ ٹرانسمیشن سے اب تک کے لیے اتنا ہی. اجازت دیجیے. اللہ حافظ.